हरि ओम नारायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी भभूषित करनावनीरदाभा। पीताम्बराधरोन्बिम्बफलाधरोष्ठता। पूर्णाङ्गुष्ठसुन्दरमुखात्। बंसी भभूषित करनावनीरदाभा। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सद्गुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। श्री मद्भागवत महापुराण की जय। स्थान देवता, ग्राम देवता, जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरे आजा। गलियों में मेरे आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। जय हो। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आ जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आ जा। ओम नारायण, हरि ओम। ओम। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे सूत जी महाराज शौनक आदि ऋषियों को कहते हैं, ऋषियों, जिस समय महाभारत दे युद्ध विच कौरवें दा विनाश होई गेआ, तो कौरवें दे पिता धृतराष्ट्र और माता गंधारी पांडवें दे टुकड़े उप्पर पला दे। जि'नें पांडवें गी धृतराष्ट्र ने भ्रा दा हिस्सा नहीं दित्ते दा, मोह दिक्खो कैसी चीज ऐ। मोह इंसान गी इन्ना गिराई ओड़दा, इन्ना गिराई ओड़दा कि कोई स्हाब नहीं। मोह बंदे गी बड़ी नीच जगह पर लेई जंदा। पर मोह दा नाश बगैर सत्संग दे नहीं होंदा। लिखे दा ना, बिनु सत्संग ना हरि कथा, तेहु बिन मोह ना भाग। बिना सत्संग दे, बिना हरि कथा दे इंसान दा मोह दूर नहीं होंदा। और मोह एक ऐसा शत्रु है इंसान दा कि जेड़ा इत्थे ते उसी कोई चंगा कम्म करन नहीं दिंदा, बंदे गी अगला पासा भी जुआड़ी ओड़दा। इन्ना इंसान दा शत्रु है मोह। धृतराष्ट्र गी अपने पुत्र दा इन्ना मोह, हालांकि केई बारी विदुर जैसे महापुरुषें, वेद व्यास जैसे ऋषियें केई बारी धृतराष्ट्र गी आखेआ कि तू इक पुत्र दा त्याग करी ओड़, तेरा 100 पुत्र बची जाग। तू इक पुत्र दा त्याग करी ओड़, एह् महाभारत दा युद्ध टली जाग। अरबें दे स्हाबा लोक जेह्ड़े मौती गी प्राप्त होने न, ओह् बची जाग। इक पुत्र दा त्याग करी ओड़, तेरे 100 पुत्र बची जाग। पर धृतराष्ट्र बाह्रा ते अन्ना ऐ ही, पर अंदरा भी अन्ना होई गेआ। कथा गी सुनना, कथा जेह्ड़ी, एह् कथा नहीं ऐ, एह् कथा सानू जगाने वास्ते ने, एह् कथा सानू राह पाने वास्ते ने। कि अगर अस बी ऐसा करगे ते साढ़ा बी विनाश होई सकदा ऐ। कथें गी सोचना, विचारना, फिर बंदे दा कल्याण होंदा। ते जे छड़ा इद्धरा सुनना ऐ ते इद्धरा कड्ढना ऐ, फिर सारी उम्र सुनदे रवो, कोई फायदा नहीं। इ'यै कथा 7 दिन राजे परीक्षित ने सुनियां, तो अपने लक्ष्य गी प्राप्त करी या परमात्मा गी प्राप्त करी। इ'यै कथा अस हर साल सुना दे आं, लेकिन अस ना गै अग्गें बधे ते ना गै साढ़े विचार बदले। अस सुनने आं, तुपचे कि गलती केह्ड़ी होआ दी, तुपचे कि गलती केह्ड़ी होआ दी साढ़े कन्नै। ओह् बंदा कल्याण गी प्राप्त होंदा ते ओह् बंदे दा भला होंदा। तो भगवान दी वाणी थोड़ी झूठी होई सकदी। मैं सना दा हा, लेकिन धृतराष्ट्र ने सुनना रोज, रोज विदुर जैसे महापुरुषें गी कोल बठाइयै सत्संग सुनना, ओह्दे उप्पर असर नहीं करना, जेह्दे कन्नै विनाश होई जाए। कथें उप्पर अमल नहीं करगे ते विनाश होना, साढ़ा भी होना, उंदा भी होया, साढ़ा भी होना। साढ़ा एह् भी जन्म बर्बाद होई जाना, अगला भी गुआई ओड़ना। लेकिन अस केह् करना ऐ, थोड़ी सुननी ऐ, ओह्दे चू चार आने अमल करना। फिर दिक्खेओ जीवन इन्ना सुंदर बनी जाग थुआढ़ा, इन्ना अच्छा जीवन बनी जाग कि थुआढ़े च खुशबू आन लगी पौग। तुस अच्छे इंसान खुआगे ओ। विदुर ने बड़ा समझाया, पर धृतराष्ट्र सुनदा जरूर, अमल नहीं करदा, जेह्दे कन्नै महाभारत दा युद्ध कराई ओड़ेआ, अरबें दे स्हाबा लोक मरवाई ओड़े, सारा पाप उस धृतराष्ट्र गी लग्गा। जिस राजे दे राज विच निरपराध लोक मरन, ओह् राजा दोशी होंदा। बाह्रा भी अन्ना हा ते अंदरा भी अन्ना हा। सूरदास बाह्रा अन्ना हा, पर अंदरा अन्ना नहीं है। अंदरा कृष्ण गी तुप्पी लेआ। बाह्रा बसक्ख नहीं उसी लभदा, पर अंदरा उन्न श्याम सुंदर गी पाई लेआ। धृतराष्ट्र ने बाह्रा भी कक्ख नहीं पाया ते अंदरा भी कक्ख नहीं पाया। मोह ने ऐसा अन्ना करी ओड़ेआ। मोह बंदे गी अन्ना बनांदा, पर कलयुग च ते मोह राज करा दा। जिसले बार-बार सत्संग सनाने कन्नै वेद व्यास जैसे ऋषियें समझाया, जिन्हें 18 पुराण लिखे, विदुर जैसे महापुरुष जिंदे घर कृष्ण भोग लांदा, किड्डा बड्डा संत हो, उ'नें भी समझाया। भीष्म पितामह इन्ना ज्ञानी महापुरुष, इन्ने इन्ने ज्ञानियें लोकें च रेहियै धृतराष्ट्र ते दुर्योधन गी असर नहीं। तो भगवान कृपा करे, उस मनुक्ख दा भला होंदा। बरखा पौंदी पर बराबर पौंदी। जेह्ड़े भांडे उल्टे पेदे होन, उं'दे च बूंद बी नेईं जंदा, ते जिं'दे मूंह उप्परा ही होन, भरोई जंदे। उस्सै समें महाभारत दा युद्ध होई गेआ, अरबें दे स्हाबा लोक मरी गे। 100 पुत्तर मरी गेआ धृतराष्ट्र दा। इक पुत्तर मरे दा होवे ते बंदा झुरी झुरी मरदा, पर ओह्दे 100 पुत्तर मरी गे, अजें बी टुकड़ें पर पड़ा दा। इसी मोह आखदे, चाहे ओह् कुर्सी दा मोह हो, चाहे ओह् पुत्तरें दा मोह हो, चाहे ओह् जायदादा दा मोह हो, खरा नहीं। स्हेई ते इंसान ने भगवान कन्नै प्रेम करना चाहिए। जिन जिन भगवान कन्नै प्रेम कीता, उसदी गै पूजा शुरू होई गेई संसार च। जेह्ड़ा भगवान गी छोड़ी बैठा, उसी कुसा ने नहीं पुच्छेआ। विदुर समझाइयै ते तीर्थ यात्रा पर चली गे। विदुर ने नहीं महाभारत दा युद्ध दिक्खेआ ते ना ओह् युद्ध च शामिल होए, हालांकि प्रधानमंत्री ही। उन्नै आखेआ, "एह् पापियें दी सभा कट्ठी होई, ते जे मी इ'नें पापियें दा संग कीता ते में बी पीसेआ जाना।" पैह्ले उ'आं बड़ा समझाया उन्नै, जिसलै ओह्दी नेईं मनोई, जिसलै नेईं मनोवे बंदे दी, ते बंदे ने चुप होई जाना चाहिदा। समझ लै, कोई मन्ना दा गै नहीं मेरी, ते बेइज्जती करवानी पले पले अग्गें होई। चुप होई जाओ। फिर ओह् चौपाई चेता रक्खो, केह्ड़ी? "होई सोई जो राम रचि राखो।" हून ओह् होना ऐ जेह्ड़ा राम ने रचे दा, हून मेरे बस दा नहीं ऐ। चाहे थुआड़ा घर ऐ ते चाहे थुआड़ा ग्रां, बस एह् सोचना, पैह्ले उ'आं समझाने दी कोशिश करनी, नेईं कोई समझे ते फिर विदुर आंह्गर लेखा साइड होई जाना, नेईं कोई समझे ते विभीषण आंह्गर लेखा साइड होई जाना, फिर बंदा बची जंदा। ते जे उ'नें पापियें दा संग करदा र'वै ते फिर ओह् बी पीसी जंदा। आखदे विदुर चली गेआ तीर्थ यात्रा पर। ओह्दे पिच्छों दा महाभारत युद्ध होई। 18 दिनें च गै भगवान ने सफाया कराई ओड़ेआ दुनिया दा। 18 दिन युद्ध होया, 18 दिनें च धरती बेह्ली करी ओड़ी। जिन्ने हे सब मरोआई ओड़े भगवान। बचे कौन? जेह्ड़े भगवान दे भक्त। विदुर जैसे बची, उद्धव जैसे बची। तो विदुर जिसले तीर्थ यात्रा करियै वृंदावन पुज्जे, ते विदुर गी नहीं पता कि महाभारत दा युद्ध होई गेआ। उ'नें दिनें टैलीफोन बी नहीं होंदे ते कोई सनेहा पुजदा, जेह्ड़ा गेआ ओह् गेआ। तां गै मोह घट्ट होंदा। जिसलै विदुर वृंदावन पुज्जा ते विदुर गी भगवान दा इक भक्त मिलेआ। कौन? उद्धव। उद्धव कृष्ण दा सखा मित्र ते विदुर जेह्ड़ा भगवान दा भक्त। जिसलै भगता दा मेल भगता कन्नै होया ते समां रुकी गेआ महाराज। जिसलै द'ऊं महापुरुषें दा मलाप होया ते समां खड़ोई। जि'यां भगवान ने रास रचाई ते 6 म्हीने दी रात होई। प्रेम समें गी रोकी ओड़दा महाराज, प्रेम च इन्नी ताकत। अग्गें दिक्खेआ ते उद्धव वृंदावन अक्खियें चों अत्थरू बगा दे, निम्मोझान बैठे दा। विदुर ने जिसलै दिक्खेआ, ओह् ते उद्धव ऐ, कृष्ण दा सखा मित्र। विदुर ते उद्धव जिसलै मिले, इक दूए गी घोटियै गले लाइयै मिले। विदुर ने पुच्छेआ, "उद्धव, की रोआ दा तूं?" आखा दा, "रोना केह् ऐ कि ओह् श्याम सुंदर कृष्ण मिगी छोड़ियै चली गे।" भगवान दे बगैर मेरा इस दुनिया च कोई नहीं, ओह् मिगी छोड़ी गे। उस भगवान ने मिगी ठगी लेआ, मिगी कन्नै नहीं लेई गेआ, मिगी छोड़ी। कट्ठे रौंह्दे हे दोए, उद्धव ते भगवान, सखा ते है। जिसलै महाराज जी इन्नी गल्ल विदुर ने सुनी, विदुर दी अक्खियें च बी अत्थरू आई। उत्थे श्याम सुंदर टुरी गे न ते महाभारत दा युद्ध होई। पंज पांडव बचे न, बाकी आह्ले सब स्वाहा होई। भीष्म पितामह, द्रोणाचार्य, जिसलै नां लेई लेई उद्धव ने सनाया, विदुर छम छम रोया। आखा दा, इक पापिया दी खातर एड्डे एड्डे महापुरुष भी मरने पेआ। उस्सै समें विदुर ने उद्धव गी पुच्छेआ, "उद्धव, कोई मेरे लेई सुनेहा? श्याम सुंदर गी कुतै जंदे होई मेरी याद आई ही? कोई मिगी गरीबा गी याद कीता हा भगवान ने?" उद्धव आखा दा, "तू कर्मे आह्ला।" जिसलै भगवान जा दे हे ना अपने धरती गी छोड़ियै गोलोक धाम, उसलै भगवान ने तुगी याद कीता। किन्ना भागें आह्ला। अस ते सारे भगवान गी याद करने आं, पर कर्मे आह्ला ओह् इंसान ऐ जिसी भगवान याद करे, ओह् भगत होंदा जिसी भगवान याद करे। अस ते सारे गुरु गुरु करने आं, पर कर्मे आह्ला ओह् जिसी गुरु याद करे। जिसी गुरु चेता गै नहीं करे, समझ लैओ कि ओह् कुसा गिनती च नहीं। जिसी गुरु ने कदें चेता गै नहीं कीता, समझ लैओ कि गुरु दे खाते च गै नां नहीं होना। इ'यां गै विदुर भी पुच्छा दा कि उद्धव, तू कोल हा जिसलै भगवान जा दे हे, सच्च दस्स, कोई मेरा नां भी उं'दी जीभा पर आया? जे ते आया होग ते फिर मेरा कल्याण होई जाना। उद्धव आखा दा, तू भागें आह्ला बड़ा, तू कर्मे आह्ला। जिसलै भगवान जान लगे ते में आखेआ, "भगवान, मिगी कन्नै लेई आओ, में थुआड़े बगैर नहीं रेही सकदा।" भगवान ने आखेआ, "इस संसार दा निजम ऐ, कल्ला बंदा आया ते कल्ले बंदे ने जाना। कोई कुसा दे कन्नै नहीं आया ते कोई कुसा दे कन्नै नहीं जाना।" सब इत्थै कर्जे मका दे आं अस। जेह्दा जेह्दा कर्जा मुकदा जा दा, ओह्दे ओह्दे कन्नै संबंध टुटदा जा दा। ते दुहार ना खाद्धे दे, कुस ले दे, कुस देने न। जिल्लै स्हाब बराबर होना ते लिंक टुट्टी जाना। भगवान ने आखेआ, "भाई, तू जिसलै मी आया हा ते तू मेरे कन्नै आया हा?" आखन लगा, "प्रभु, नेईं।" ते उन्नै आखेआ, "फिर तुगी में कन्नै कि'यां लेआ? पर जा, इक कम्म करेआं, बद्रीनाथ चली जा। बद्रीनाथ मेरा बैकुंठ धाम ऐ, उत्थै जा ते तप कर। पर हून इक गल्ल करेआं, तुगी विदुर मिलग ना।" जंदे जंदे भगवान गी कुदी याद आई? विदुर। किन्ना विदुर महाराज, किन्ना भागें आह्ला, गरीब बंदा, रज्जियै गरीब, रज्जियै गरीब गै, ते जेह्दे घर भगवान आए ते बेचारे कोल साग खाने गी दित्ता। कुछ होना गै निं अंदर, ना आटा होना, ना चौल होने, नेईं ते ओह्दा मन ही करदा में पूड़ियां बनाइयै खलां, में घ्यूर बनाइयै खलां, में कोई दाल चौल अंबल खलां। खरे किन्ना गरीबड़ा हा बेचारा, जेह्दे घर है गै कक्ख निं ही भगवान गी खलाने वास्तै। ते घरै आह्ले गी आखदा, "भलिये लोके, भगवान गी भोग लाई आ।" ते ओह् बी बेचारी अंदर बड़ियै रोंदी ऐ, "भी भोग लां कैह्दा? कोला च गै कक्ख निं।" कृष्ण घर आए दा ते भोग कैह्दा लां? कदें बेचारी सिरके खलांदी ते कदें बेचारी बाथू दा साग खलांदी। जिसलै भगवान बाथू दा साग खा दे ते आखा दे, "बड़ा स्वाद आ।" ते स्वाद कुत्थों आना? बाथू दे साग च पाने वास्तै लून बी हैनी घर बेचारी। इ'यां गै पानिया च घोटियै भगवान अग्गें कड़ाही धरी बैठी। ते भगवान आखा दे, "स्वाद आवा दा।" लेकिन विदुर ने जिसलै महाराज थोड़ा जेहा मूंहा कन्नै लाया ते स्वाद कुत्थों आना? फिक्का। विदुर आखा दा, "कृष्ण, मिगी पता जेह्ड़ा स्वाद ऐ, इस बाथुआ च केह् स्वाद होना? लून मर्च बी हैनी, पर भगवान, तू गरीबें गी खट्टना तेरा सुभाऽ, तू सदा गरीब गी खट्टी ओड़ना, तू कुसै गरीब गी नंगा नेईं होन दिंदा भगवान। एह् तेरा सुभाऽ, क्योंकि तू भगवान। जेह्ड़ा गरीब गी खट्टे, उ'ऐ महापुरुष और भगवान।" भगवान ने आखेआ, "नेईं उद्धव ते नेईं विदुर, इस द्वापर युग च जिन्ना स्वाद मिगी तेरे सागा च आया ना, एह् स्वाद मिगी त्रेता युग च भिल्लनी दे बैर च आया।" भिल्लनी कोल बी कक्ख निं बेचारी। ओह् बी इ'यां बेचारी राम राम गांदी ही ते फल फुल्ल त्रोड़ियै ते भोग लांदी ही। श्रद्धा और भाव प्रेम, एह् दो चीजां इंसान दे हिरदे गी साफ करदियां न। अगर श्रद्धा कन्नै तुस नेईं ना कुछ करा दे, हून एह् सतवाह् गै ऐ, अगर थुआड़ी श्रद्धा नेईं ते थुआड़ा कीते दा कोई लाभ नेईं, सिर्फ थुआड़ा खर्चा होना, फायदा तुसें गै नेईं होना। श्रद्धा दे बगैर कीते दा जग निष्फल होई जंदा। श्रद्धा दे बगैर कीते दा तप निष्फल। श्रद्धा दे बगैर कीती दी पूजा निष्फल होई, ओह्दा फल नेईं मिलदा। ते श्रद्धा कन्नै तुस कुछ भी करगे ओ, भगवान ओह्दा पूरा पूरा बंदे गी फल दिंदा। श्रद्धा ओह् चीज ऐ महाराज। जेह्ड़ा कर्म करना देवी देवतें दा चाहे भगवान दा, उसी श्रद्धा कन्नै करना। थुआड़ी श्रद्धा कमजोर नहीं होग, नेईं ते रैह्न देआ ना, नेईं करना। जद फल गै नहीं लब्भना ते उसी करना केह्? पर जिन्ना हारा करना, श्रद्धा कन्नै करेओ, भगवान ओह्दे बिच राजी ते ओह्दे बिच खुश रौंह्दे। इ'यां बज्झे रज्झे दे कुछ नहीं करना। जेह्ड़ा बज्झे रज्झे दे, ओह्दा कक्ख नहीं लभदा। भगवान इन्ना कोई ञ्याणा थोड़े ऐ जेह्ड़ा इ'यां चलाकियें कन्नै खुश होई। भगवान गी जिन्न खुश कीता, श्रद्धा कन्नै। श्रद्धा बलवान है महाराज। पूजा करन बी बहो, शैल पूजा करो, फिर पूजा च गै मन लाओ। एह् नहीं बैठे दे पूजा करना, ख्याल दाएं बाएं भड़का दा, ऐवें समें गी बर्बाद करा दे आं। उस्सै समें जंदे जंदे भगवान कृष्ण ने विदुर गी याद कीता। विदुर पुच्छा दा कि कृष्ण चली गेआ? जिसलै पुच्छेआ ना कृष्ण चली गेआ, विदुर रोंदा रोंदा बेहोश होई। इन्ना मंदा लग्गा कृष्ण दा, इन्ना मंदा लग्गा कि गला गै बंद होई गेआ, अत्थरू बगी जा ते बरोआ दा। खरे किन्ना प्रेम हा भगवान कन्नै, है बी छड़ा प्रेम हा, होर पल्ले है बी कक्ख नहीं। ते भगवान गी प्रेम गै चाहिदा, भगवान गी बाकी चीजां ते चाहिदियां नहीं। बाकी चीजें दे भुक्खे दे अस तुस आं, भगवान सिर्फ प्रेम दा भुक्खा ऐ। दोए रोई रोइयै बेहोश होई गे, दोए भगत इक दूए गी घोटी घोटियै गले मिला दे, क्योंकि इक गुरु दे दोए चेले, इक गुरु दे दोए भगत। पले पले इक दूए दे गले मिलदे ते रोई लैंदे, पले पले गले मिलदे ते रोई लैंदे। गल्ल दौनें कोलू नहीं होआ दी। गल्ल कि'यां नहीं होआ दी कि इन्ना मंदा लग्गा दा उ'नेंगी कि हून कृष्ण गी कुत्थूं दिखगे अस, कि'यां कृष्ण कन्नै गल्लां करगे, कुत्थूं तुपगे उसी। हून ते सारा संसार गै उज्जड़ी गेआ, भगवान गै चली गेआ ते साढ़ा इत्थै रौह्ने दा केह् फायदा होआ? तां करियै विदुर पुछदा कि मिगी याद करियै गेआ भगवान, मेरी गरीबा दी याद आई ही भगवान गी। उद्धव आखा दा, विदुर, तू बड़ा भागे आह्ला, बड़ा कर्मे आह्ला, तू अपने आपा गी गरीब नहीं आख। किन्ना भागे आह्ला, कृष्ण जिसलै जा दा हा ते उन्नै इक गल्ल आखी ही, मेरा विदुर तुगी मिलग ना, ते जिसलै उसी पता लग्गा मेरा भई मैं चली गेआ, ओह्दा बुरा हाल होना ई। उसी सत्संग सनाने लेई मैत्रेय ऋषि कोल भेजेआ, क्योंकि विदुर मेरा भगत ऐ, भगतें गी भगवान सत्संग च भेजदा। आई सब अपना सत्संग भगवान कुसी सनांदा ऐ? अपने भगतें गी। जेह्ड़ा ओह्दा भगत निं ऐ, उसी ओह् सत्संग भेजदा गै नेईं। सत्संग च उसी भेजना जेह्ड़ा ओह्दा भगत। ते जेह्ड़ा बंदा सत्संग च ओह्दे च जा दा, समझी लैओ ओह्दे उप्पर भगवान दी कृपा ऐ, तां ओह् सत्संग च आए। जे कृपा निं होंदी ते उसी नहीं बुलाना भगवान। भगवान ने उस्सै समें उद्धव गी आखेआ, "विदुर मिलग ते उसी मैत्रेय ऋषि कोल भेजेआं।" गंगा दे किनारे वेद व्यास ऋषि दे इक मित्र हे, जिंदा नाम मैत्रेय ऋषि। किन्ने महान होगन जेह्ड़े वेद व्यास दे मित्र हे। ते वेद व्यास ते भगवान दे अवतार हे। ते जेह्ड़ा उं'दा मित्तर ऐ, ओह् किन्ना गै घट्ट होना। मित्तराचारी दे बराबर आह्ले कन्नै गै होंदी। सुभाऽ दौनें दे मिलन ते मित्तराचारी मिलदी ऐ मां। गंगा दे किनारे मैत्रेय ऋषि रौंह्दे न। कृष्ण आखा दे, "उद्धव, मैत्रेय ऋषि कोल जिन्ना ज्ञान ऐ, मेरे बारे च जिन्नी उसी जानकारी ना, मेरा जिन्ना सैर सत्संग ओह् करदा ना, इन्ना बड़े घट्ट लोक। ते इ'यां करेआं, मेरे विदुर गी मैत्रेय ऋषि कोल सत्संग सुनने वास्ते भेजेआं। तीर्थ यात्रा ते ओह् करी आया ऐ। इस मौके ओह्दा मन शुद्ध होई गेदा ऐ ते शुद्ध मन गै कथा च लगदा ऐ। मैला मन कथा च निं लगदा, मैला मन पूजा पाठ च बी निं लगदा। मैले मन च गंदे गै विचार औंदे, मैले विचार औंदे। मेरा विदुर दा मन साफ होई चुके दा ऐ।" भगवान आखा दे, "मेरा विदुर तीर्थ यात्रा करियै शुद्ध होई चुके दा ऐ।" सत्संग दी जरूरत ऐ। ते मैत्रेय कोल भेजेआ। गंगा दे किनारे मैत्रेय ऋषि दी इक निक्की जेही कुटिया हा। हून बुड्ढा होई गेदा हा बेचारा। खिच्चियै गंगा सिद्धा न्हौन गै जान होंदा हा, बाहर अंदर नेईं फिरी सकदा। मता वृद्ध होई गेदा। ते सारी उम्र कृष्ण दा गै भजन कीते दा, होर कोई डिमांड नहीं। उद्धव ने आखेआ कि सत्संग सनाने गी तुगी मिम्मी सनाई ओड़दा हा, क्योंकि जंदे होई कृष्ण ने मिगी गीता सनाइयै गेदा। भागवत दे 11वें स्कंद च उद्धव दा ते भगवान दा सत्संग होए दा। पूरा स्कंद गै इंदा दौनें दा सत्संग होए दा। जि'यां अर्जुन दा ते कृष्ण दा गीता ज्ञान ना, इ'यां भागवत दा 11वां स्कंद इंदे दौनें दा। उद्धव आखा दा, सनाने गी में बी तुगी सत्संग सनाई ओड़दा हा जेह्ड़ा भगवान ने मिगी सनाया, पर मिगी आज्ञा निं ऐ। भगवान ने आज्ञा एह् दित्ती दी ऐ कि तू बद्रीनाथ जा ते विदुर गी मैत्रेय ऋषि कोल भेज। उद्धव जी मैत्रेय ऋषि कोल, उद्धव जेह्ड़े बद्रीनाथ चली, बद्रीनाथ धाम च साक्षात भगवान दा वास। बद्रीनाथ भगवान दा घर ऐ। बद्रीनाथ भगवान तपस्या दी मूर्ति च बैठे दे न और लक्ष्मी माता बद्री दा रूप बनाइयै, बैरी दा रूप बनाइयै भगवान गी सां करा दी। ओह् तप जेह्ड़ा करा दे भगवान, जगत दे कल्याण लेई करा दे। भगवान दे चरणें च किन्ने अवतार न उत्थे बद्रीनाथ। नरसिंह भगवान हिरण्यकशिपु गी मारियै ते ओह् बी बद्रीनाथ गे। उस मूर्ति च समाइयै, जेह्ड़ी मूर्ति भगवान दी तप करा दी, उत्थे नरसिंह शिला बी ऐ, बराह भगवान, जिन्ने सारी धरती समुंदरा चों कड्ढियै ते ब्रह्मा गी देइयै ते ओह् बी बद्रीनाथ चली गे। अज्ज बी उत्थे बाराह शिला ऐ, नरसिंह शिला ऐ, नारद शिला, गरुड़ शिला, एह् पंज शिला अज्ज बी उत्थे ऐ। इस मौके बी जेह्ड़े तप करदे करदे शिला बने, इस मौके बी ऐ। गरुड़ जिस उप्पर भगवान सुआरी करदे, उस गरुड़ ने बी करोड़ां साल तप करदे करदे भगवान गी खुश कीता ते भगवान ने आखेआ, "कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, मेरे उप्पर तुस सुआरी करो ते में तुसें झूटे देआं।" तां करियै भगवान दा वाहन गरुड़ बने। तो नारद ने तप करियै ते भक्ति दा वरदान पाया। उद्धव उस्सा मौके बद्रीनाथ उठी, उत्थे अलकनंदा नदी दे किनारे समाधि लाई ओड़ी। नारायण, नारायण जपन लगी पे। इस कलयुग च अगर कोई शुद्धि ऐ ते सिर्फ भगवान दे नाम च, बाकी हर इक चीज अशुद्ध होई गेई, लेकिन भगवान दा नाम शुद्ध ऐ। जिन्ना नाम कन्नै फायदा होंदा ना, इन्ना होर कुसै कन्नै फायदा नेईं। नाम जपना। पर कथा सुनदे, कथा सुननी, कथा सुनदे होई कथा सुननी, बेह्ला टैम होवे ते नाम जपना। जे कथा सुनदे तुस नाम जपा दे ओ ते खरे कथा नेईं सुनी जाए। कथा सुननी पैह्ली भक्ति। तो विदुर उद्धव कोलू विदा लेइयै गंगा दे किनारे आए, जित्थे मैत्रेय ऋषि दी कुटिया हा। उस समय मैत्रेय ऋषि वृद्ध हो चुके हे, कमजोर हो चुके हे। विदुर जिसले पता करदे करदे आए मैत्रेय ऋषि दी कुटिया च, ते मैत्रेय ऋषि गी आखन लगे, "महाराज जी, मिगी भगवान कृष्ण ने थुआड़े कोल भेजेआ ऐ, मैं थुआड़े कोल कथा सुननी ऐ।" जिसले आखेआ ना, "मिगी भगवान कृष्ण ने थुआड़े कोल भेजेआ ऐ", ते मैत्रेय ऋषि उसले 95 साला दा बुड्ढा होई गेदा। जिसले आखेआ, "भगवान कृष्ण ने मिगी थुआड़े कोल भेजेआ कथा सुनने लेई", ते मैत्रेय ऋषि दी अक्खियें चों छम छम पानी बगे, अत्थरू बगे। इसदा मतलब कृष्ण गी मेरी याद ऐ, कृष्ण गी मेरा चेता ऐ। मैं सोचदा हा गंगा दे किनारे तप करदे करदे बुड्ढा होई गेआ, खरे भगवान गी पता ऐ मैं तप करा दा कि नेईं। इसदा मतलब कृष्ण गी सब पता ऐ कि कोई कुत्थे केह् करा दा। मैत्रेय ऋषि बड़ा खुश होया। गली वल आओ बंसी वालड़ेआ, किते साडी गली। किते साडी गली वल आओ मुरली वालड़ेआ। कुछ सुन के अपनी सुनाओ वालड़ेआ। किते साडी गली वल आओ बंसरी वालड़ेआ। जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आया रूप भला ओ मुरली वालड़िया। ओ कुकदे आया रूप भला ओ मुरली वालड़िया। ओए कित साडी गली वल आया वालड़िया। जय हो। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। बांग सुदामा गल नाल ला के। बांग सुदामा गल नाल ला के। कित सानू बीरबल नाल ला ओ मुरली वालड़िया। ओए कित सानू बीरबल नाल ला ओ मुरली वालड़िया। ओए कित सानू रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। कुकदे आया रूप भला ओ मुरली वालड़िया। ओए कुकदे आया रूप भला मुरली वालड़िया। ओए कित साडी गली वल आ वालड़िया। हो। हरि बोल। राधे। जय हो। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले ओसियां पावां। काग उडावां नाले ओसियां पावां। कित साडे भी घर तेरा पा ओ साधे बिकर तेरा भाव। कित गादी बलि वल आवो। हरि बोल। जय हो। हरि बोल। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। कित साधु में, कित साधु में अपना मनाओ मुरली वालड़िया। कित साधु में अपना मनाओ मुरली वालड़िया। कित गादी बलि वल आवो। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो विदुर जी ने गंगा दे किनारे मैत्रेय ऋषि कोलों भागवत कथा सुनी। भागवत कथा सुनियै जेह्ड़ा कृष्ण दे जाने दा उसी वियोग होए दा है ना, ओह् दूर होई। कथा सुनियै इ'यां सेही होया जि'यां कृष्ण मेरे कन्नै ही है, कृष्ण कोलों में अलग नहीं। कथा इंसान दे मानसिक रोग दूर करदी। इक शरीर दे रोग होंदे जेह्ड़े दवाइयें कन्नै ठीक होई जंदे, इक मानसिक रोग होंदे। मानसिक रोग टैंशन रौह्नी, अंदरा अंदरा चिंता सतांदी रौह्नी, परेशान रौह्ना, इसी मानसिक रोग आखदे। एह् जेह्ड़े मानसिक रोगें दी दवाई ऐ, एह् सत्संग ऐ और भगवान दी कथा ऐ। जि'यां जि'यां अस भगवान दी, संतें दी कथा सुनगे, साढ़े मन दे रोग दूर होग। जेह्ड़ा विदुर गी अकेलापन मसूस होआ दा है ना कि भगवान चली गे, में कि'यां रौह्ङ, जिसलै उ'नें मैत्रेय ऋषि कोलों भागवत कथा सुनी ते ओह्दा एह्कड़ा दुख दूर होई गेआ। कथा बंदे गी मजबूत करदी ऐ। कथा सुनियै विदुर घर गे, सोचा दा मेरा बड्डा भ्राऽ धृतराष्ट्र अन्ना ऐ, ओह्दा पता करना, भला पुत्तर मरी गे न, 100 पुत्तर, भला कि'यां र'वा दा ओह्? मेरी बड्डी भरजाई गंधारी, कुंती, उं'दा हाल चाल पुच्छी आं। विदुर जिसलै कथा सुनियै ते इंद्रप्रस्थ लौटे, घर गे ते अग्गें दिक्खेआ पांडव राज करा दे, कौरव मरी गेदे। धृतराष्ट्र अन्ना, 100 पुत्र गुआइयै अजें बी टुकड़ें पर पला। जिसलै विदुर गेआ ते धृतराष्ट्र बड़ा रोया, विदुर दे गले लग्गियै रोया। कैह्ली कि हानी त्रानी मरी गेदे, ते रोंदा बी बंदा ओह्दे सामने जेह्ड़ा कुसा दा रोना दे सुने। हून धृतराष्ट्र दा रोना अंदर गोला बनी गेदा, कुसी रोइयै सनाए। अज्ज विदुर मिलेआ, विदुर दे सामने बड़ा रोया धृतराष्ट्र, बड़ा रोया। आखन लगा, "विदुर, कदें मी तेरी गल्ल मन्नी दी होंदी ते अज्ज मिगी रोने नहीं पौंदा।" जेह्ड़े लोक संतें महापुरुषें दी गल्ल मनदे न, उ'नेंगी रोने नहीं पौंदा। रोने गे उ'नेंगी पौंदा जेह्ड़े लोक संतें, स्याने, माता पिता, गुरुएं दी गल्ल नहीं मनदे, उ'नेंगी पछताने पौंदा। बड़ा रोया जिसले ते धृतराष्ट्र ने पुच्छेआ, "विदुर, पाप बंदे गी रुआंदा ऐ, पाप कीते बगैर बंदा रोई गै नहीं सकदा। एह् जेह्ड़े मनुक्ख गी दुख आंदे ने, पाप गै लेआंदे ने, पाप गै दुख बनियै औंदे ने। हे विदुर, तू संत आं, तू महापुरुष आं, तेरे कोलू कोई भी शास्त्र छप्पे दा नहीं ऐ, तेरे कोलू बड्डा कथावाचक भी कोई नहीं, तेरे कोलू बड्डा संत भी कोई नहीं। जिसी भगवान कृष्ण दी मोहर लग्गी दी ऐ, ओह्दे कोलू बड्डा संत कौन ऐ? जिदे घर जाइयै भगवान साग खंदा हा, ओह्दे कोलू बड्डा संत कौन होना? हे विदुर, मेरा दुख दूर कर। मिगी एह् सना कि मी केह्ड़ा पाप करी आए ना पिछले जन्म च, जेह्दे कन्नै अक्खें दे सामने मेरे पुत्तर 100 मरी गे, पोतरे मरी गे, जुआई मरी गे, ते मी पापी अजें बी जींदा जेह्ड़ा दुख भोगा। एह् पाप ऐ। पापी बंदा रड़कोंदा ऐ इत्थै। पापी बंदे गी इन्नी सौखी मौत बी नहीं औंदी। मी केह्ड़ा पाप करी आए दा जेह्दे कन्नै मेरी अक्खीं दे सामने मेरा टब्बर मरी गेआ, मी अजें बी टुकड़े खा, अजें बी मिगी मौत नहीं आवा दी। मैं बड़ा दुखी, दुखी इस गल्ला कि विदुर, मी तेरी गल्ल नहीं मन्नी, दुखी इस गल्ला कि मी वेद व्यास गुरु दी गल्ल नहीं मन्नी, दुखी इस गल्ला कि मी भीष्म पितामह जैसे बाबे दी गल्ल नहीं मन्नी। ते जेह्ड़ा बंदा बजुर्गें दियां गल्लां नहीं मन्ने, उन्न दुखी होना, उन्न सुखी कुत्थों होना? स्याने दियां गल्लां मन्नी नियां चाहिदियां। जेह्ड़ा स्याने दियां गल्लां नहीं मनदा, उसी दुखी होने पौंदा। एह् गल्लां बड़ियां सैल न, ध्रोइयै सुनेओ। एह् कथा नहीं ऐ, सानू ढुकदियां न। उस समें विदुर, मिगी सना कि मी केह्ड़ा पाप करी आए दा जिदी सजा मिगी भोगा दा। एह् दुख उसले औंदे न पापी बंदे गी। सना, क्योंकि तू त्रिकालदर्शी ऐ। ते विदुर ने आखेआ, सुन राजा, पैह्ली अफसोस दी गल्ल ते एह् ऐ राजा कि जिनें पांडवें गी तू हिस्सा नहीं दिंदा, जिनेंगी तू 13 साल बनवास कटवाया, ते तेरी वजह कन्नै अज्ज तुंदे घर टुकड़े खाइयै तुगी शर्म नहीं आवा दी? विदुर ने आखेआ, आखदे ना, संतें दी गल्ल ते शास्त्रें दी गल्ल सिद्धे धप्पड़ होंदे। जेह्ड़ा धप्पड़ खाई जाए, ओह्दा कल्याण है। विदुर ने नहीं फिर लिहाज कीता, उन्नै आखेआ, "सलो सलाई दिन मन्नना नहीं।" इसी इन्ना मोह होई गेदा कुर्सी कन्नै कि सलो सलाई मन्नने आह्ला बसरमा नहीं। विदुर ने आखेआ, "जिनें भ्रावें दे बच्चें दा तू हिस्सा खंदा रेहा, जिनेंगी तू हिस्सा नहीं दिंदा, अज्ज उंदे टुकड़े खाई खाई, उंदियां गल्लां सुनी सुनियै तुगी शर्म नहीं आवा दी? अजें बी घरा गी कलावा मारे दा तू, अजें बी भगवान दा नां तुगी चेता नहीं आवा दा, 100 पुत्तर मरवाइयै बी।" ना मोह खराब होंदा, अजें बी कृष्ण दा मिगी तेरियां गल्लां बड़ियां शैल लग्गा दियां। तेरियां गल्लां मिगी इ'यां जख्में उप्पर इ'यां होआ दा जि'यां मलम पट्टी तूं ला दा होंदा। पर मिगी दस्स, में केह्ड़े पाप कीते दे न जेह्दे कन्नै मेरे सामने मेरे 100 पुत्तर मरी गे? में कोई जिया दा थोड़े आं, में ते मरने कोलू भैड़ा आं। एह्दे कोलू मरी गेदा होंदा ते खरा। उस बंदे दा जीना जिस बंदे दे सामने नौजवान पुत्तर टुरी जान, ते ओह् फिर बी जींदा होऐ। में कोई जिया दा थोड़े, में सजा भोगा दा। जेह्ड़े ना जमा होए दे, एह् दुख दिंदे बंदे। पाप नहीं सड़दे ऐ, शरीर सड़ी जंदा झाली पर, बंदे दा नहीं सड़दा, ओह् कन्नै जंदा। पिछले जन्म च तू राजा हा। विदुर आखन लगा, पिछले जन्म च तू राजा हा ते तुगी मांस खाने दी आदत बड़ी भैड़ी पेई ऐ। तू मांस खाने दा आदी बनी चुके दा। आदी नहीं बनना कुसा भी चीज। जिसलै बंदा कुसा भी चीज दा आदी बनी जाए ना, फिर ओह् आदत उसी दुख दिंदी। आदी बनना सिर्फ नाम जपने दा ते कथा सुनने दा। एह् द'ऊं चीजें दा आदी बनना जां पुन्न करने दा आदी बनना। आदतां सब भैड़ियां। तू पिछले जन्म च राजा हा ते तुगी मांस खाने दी बड़ी आदत पेई गेदी। मांस बगैरा नहीं तू रौंह्दा। अज्ज 100 पुत्तर तेरे सामने कि'यां मरे न ते तू जींदा जे। इक दिन इक ब्राह्मण, उस ब्राह्मण ने 100 हंस दे बच्चे पाले दे। शौकी ब्राह्मण ने हंस दे बच्चे पाले दे। ब्राह्मण दे मन च इच्छा हुई कि कुंभ आवा दा, प्रयाग चलो, कुंभ स्नान करी आना। पर सोचा दा जे कुंभ न्हौन गेआ ते बच्चे कुत्थै छोड़ां, बच्चे कुसी सौंपां? उन्नै आखेआ, राजे कोल, इ'यां पैह्ले लोक राजें कोल जमा कराई ओड़दे। उस्सै मौके ब्राह्मण ने अपने 100 हंस दे बच्चे जेह्ड़े पाले दे हे ना पुत्तरें आंगर लेखा, राजा तेरे कोल आया ओह्, आखन लगा, "मैं तीर्थ यात्रा पर चलेआ, म्हीने बाद औना कि जां साला बाद औना। एह् मेरे बच्चे सांभियै रक्खेआं, वापस आंग ते मैं तेरे कोल लेई लै।" ओह् ब्राह्मण तेरे उप्पर विश्वास करियै ते हंस दे अपने पाले दे बच्चे तुगी सौंपी गेआ, 100। आपूं ओह् तीर्थ यात्रा पर चली गेआ कि मैं आनियै लेई लैङ। ओह् ब्राह्मण तीर्थ यात्रा पर गेआ ते तुगी मांस खाने दी आदत ही। तू इक इक करियै उस ब्राह्मण दे 100 बच्चे खाई ओड़े हंस दे, क्योंकि तुगी मांस खाने दी बड़ी आदत है। 100 बच्चे तू खाई ओड़े। जिसलै ओह् ब्राह्मण वापस तीर्थ यात्रा करियै घर आया ते उन्नै आनियै तेरे कोल अपने बच्चे मंगे कि "मैं तेरे कोल बच्चे रक्खी गेआ हा, मिगी वापस दे।" ते तू उस ब्राह्मण कन्नै झूठ मारेआ कि ब्राह्मण देवता, बमारी फैली ते उस बमारी कन्नै तेरे 100 बच्चे मरी। इक ते तू ओह्दे बच्चे खाई ओड़े, दूआ तू ब्राह्मण कन्नै झूठ मारेआ। उस पाप दी खातर उ'ऐ 100 हंस दे बच्चे तेरे 100 पुत्तर बने इस बारी, तेरे कन्नै बदला लैने वास्ते। पाप जेह्ड़ा बदला लैंदा बंदे कन्नै। जेह्ड़ा तू पिछले जन्म च पाप कीते दा हा ना, 100 बच्चे हंस दे खादे दे हे, उ'ऐ 100 बच्चे इस मौके तेरे दुर्योधन दुशासन आदि पुत्तर बनियै आए दे, तेरा बदला लेइयै गे। अज्ज तेरी अक्खियें दे सामने मरे, लेकिन तू जींदा ठुकर ठुकर करियै मरा दा। ओह् इस पाप दी खातर तुगी रोने पेआ ऐ, ओह् पाप तुगी दुख देआ दा ऐ। उस ब्राह्मण ने तुगी श्राप देई ओड़ेआ हा कि जा तू, 100 बच्चे मेरे खादे न, तेरे 100 बच्चे तेरी अक्खियें दे सामने मरङन, क्योंकि एह् बच्चे में बच्चे आंगर पाले दे। ओह् श्राप अज्ज पूरा होया कि जि'यां राजे दशरथ गी श्राप देई ओड़ेआ हा सरवण कुमार दे बुड्ढे माता पिता ने, कि सरवण कुमार दे बुड्ढे माता पिता ने दशरथ गी आखेआ हा, साढ़े अन्ने मां प्यो दा तू पुत्तर पोता ऐ, तू मारेआ। अस पुत्तर वियोग च मरन लगे आं तड़फी तड़फियै, क्योंकि ओह् पुत्तर गै साढ़ा स्हारा हा। अस दोए बुड्ढी बुड्ढा अन्ने हे, उ'ऐ सानू बैंगी च पाइयै ते तीर्थ करवांदा हा। हून सानू कु'न सांभग? पुत्तरें बगैरा कोई सांभदा? पुत्तर कि'यै जेहा बी होवे, शर्मा दे मारे फिर बी सांभग, लोक लाज दे मारे सांभग कि दुनिया केह् आखग। होर कु'न सांभग? जा राजा, जि'यां अस पुत्तर वियोग च दोए अन्ने मरन लगे आं, तुगी श्राप दिन्ने आं दशरथ, तुमी पुत्तर वियोग च तड़फी तड़फियै मरगा, जि'यां अज्ज अस तड़फी तड़फियै मरा दे आं। ओह् राजे दशरथ गी श्राप लग्गे दा हा, राम दे वियोग च तड़फी तड़फियै मरेआ, हा राम, हा राम करियै मरेआ। ते जिसलै मरा दा हा ना, उसलै दशरथ गी ओह् श्राप चेता आया जेह्ड़ा जुआनी च लग्गे दा हा। उन्नै आखेआ, कर्म वाकया बंदे दा पीछा नेईं छोड़दा। कर्म बंदे गी तुप्पी लैंदा ऐ जित्थै मर्जी हो। कर्म निं भैड़ा करेओ, कर्म निं माड़ा करेओ, कर्म गै बगांदा ऐ बंदे दे। कर्म गै दुख बनियै इंसान दे अग्गें बौंह्दा ऐ। राजा दशरथ उसलै मरदे मरदे कौशल्या गी आखा दा हा, देवी, इस मौके मिगी सरवण कुमार दे माता पिता लब्भा दे न मरदे। उन्नै आखेआ, महाराज, कौन सरवण कुमार दे माता पिता? उन्नै आखेआ, जि'यां ओह् मेरे सामने तड़फी तड़फी मरे हे ना पुत्तर वियोग च, अज्ज मैं बी तड़फी तड़फी अपने राम दे वियोग च, चौं पुत्तरें दे वियोग च तड़फी तड़फियै मरा दा, क्योंकि मेरा कर्म मेरे अग्गें आया। कर्म बंदे गी सजा दिंदा ऐ महाराज। कर्म शैल करना, सोह्ना करना। और केई बारी मोह च फसे दे अस अंदरा अन्ने होइयै कर्म भैड़ा करी ओड़ने। ओह् कर्म गै दुख बनी आई जंदा। जिसलै बी बंदे कोलू कर्म माड़ा होंदा, उसलै मोह दे बिच होंदा। मोह बंदे गी अंदरा अन्ना करदा ऐ। जि'यां बाह्रा अक्खें नेईं ना लभदा, इ'यां बंदे गी फिर मोह अंदरा अन्ना करी ओड़दा, फिर उसी पता नेईं लगदा अच्छा कर्म केह्ड़ा ते भैड़ा केह्ड़ा ऐ। इस करियै मोह कोलू बचना, ते मोह कोलू बचने दा तरीका ऐ सत्संग। सत्संग बंदे गी मोह कोलू बचांदा ऐ। जेह्ड़ा सत्संग गै निं जाग, उन्न ते फिर पाप करने न। जिसलै पाप करग, फिर उन्न रोना बी ऐ। फिर रोंदे होई उन्न आखना, "मिगी केह्ड़ी कर्मे दी सजा मिली ऐ?" बस इ'यै कर्मे दी सजा मिलदी ऐ बंदे गी। विदुर ने आखेआ, "सुन राजा, ओह् जेह्ड़े 100 बच्चे तू हंस दे खादे हे पिछले जन्म च, उस पाप दी खातर तेरे 100 पुत्तर तेरी अक्खियें दे सामने मरे, पर तू अजें बी बसर्म होइयै कुर्सी पर बैठे दा, अजें बी तुगी कृष्ण दा नांऽ चेता निं आवा दा, अजें बी तुगी राम दा नांऽ चेता निं आवा दा, विभीषण दे दाबे खाइयै अजें बी उं'दे टुकड़ें पर पला दा।" हैं? जिस भीमसेन गी तू जैह्रा दे लड्डू दुआए हे, उस भीमसेन दे ग्राह खाइयै तुगी शर्म निं आवा दी? विदुर ने जिसलै शैल उसी ल्हाया ना, उन्न सोचेआ, इ'यां नेईं। फिर रोया बड़ा धृतराष्ट्र, बड़ा रोया। उन्न आखेआ, "विदुर, मिगी सनाओ, में केह् करां अन्ना बंदा? में केह् करां? मिगी रस्ते पा।" उन्न आखेआ, "छोड़ कुर्सी, छोड़ घर, अपमानित अवस्था च टुकड़े खाने कोलू मरना खरा ऐ। गालियां खाइयै ते रुट्टी खा दा बंदा, कैह्दी रुट्टी ऐ ओह्, महाराज जी? दुर दुर करियै बंदे गी रुट्टी थ्होआ दी ऐ, रुट्टी खाई दी ऐ, ओह्दे कोलू ते बेहतर ऐ कुतै राम राम जपना खरा। हैं, दाबे खाई खाई चंगा, अगला रुट्टी देआ दा तुसेंगी, ओकड़ी रुट्टी केह् निं खानी? ओह् धृतराष्ट्र दी हालत होई। मोह ने दिक्खो किन्ना कंगाल करी ओड़े दा उसी। मोह ने अंदरा किन्ना उसी गरीब करी ओड़े दा। मोह बड़ा खतरनाक, पर कलयुग च मोह गै इंसान दी दुर्दशा करा दा। बच्चे फिट फिट करा दे न, फिर भी बंदा हानी उस मोह गी छोड़ियै परमात्मा दा नां जपा दा। जिसलै फिट फिट होन लगी पवे, उसलै बंदे ने समझना चाहिदा कि मेरी मनोआ दी गै नेईं, मेरी पेश गै नेईं जा दी। छोड़ो, हून फिर परमात्मा दा नां जपो, कैह्ली बसर्म होए दा? एह् मोह बंदे दी दुर्दशा करांदा। मोह दुख दिंदा ऐ इंसान। समझी लैओ, जिसलै बच्चे एह् गल्ल आखन लगी पौन, तुगी पता निं कैसा दा बी, चुप करियै बौह्, उसलै बंदे ने फिर चुप गै होई जाना चाहिदा। उसलै बंदे ने फिर मालक दा भजन करना चाहिदा, क्योंकि ओह् बच्चे निं आखा दे, ओह् परमात्मा बच्चे कोलू खुआ दा। परमात्मा चांह्दा ऐ कि तुगी शर्म निं आवा दी, नाम जप, मालक दा भजन कर। उस्सा समें दुशासन ने आखेआ, "विदुर, तू मेरा भ्राऽ, मिगी रस्ते पा। ऐसा निं होवे मेरा जीवन नरक बनी। इत्थै ते नरक बने ते अग्गें बी निं नरक आई जां। तेरे जैसे महापुरुष दा संग करियै अगर तेरा भ्राऽ नरका गी चली गेआ, ते फिर तेरे जैसे महापुरुषें दा संग करने दा केह् फायदा?" उन्नै आखेआ, "भैया, अज्ज रातीं गै घर छोड़, छोड़ घर एह्, चल मेरे कन्नै।" विदुर ने अद्धी राती मौके, क्योंकि विदुर गी पता हा धर्मराज युधिष्ठिर इन्ना ईमानदार बंदा ऐ कि उन्नै अन्ने माता पिता गी निं जान देना। उन्नै आखेआ, "जिसलै सारे सेई जाङन ते मेरे कन्नै चली पवेआं।" जिसलै सारे सेई गे, उस मौके विदुर ने धृतराष्ट्र गी, अन्ने गी लेआ, ओह्दी घरै आह्ली गंधारी गी लेआ। जिसलै उ'नेंगी लेइयै जान लगा गंगा दे किनारे स्नान करन, इन्ने चिरै गी कुंती गी जाग आई गेई, पांडवें दी मां। कुंती आखन लगी, "विदुर, मिगी बी कन्नै लेई चल।" उन्नै आखेआ, "तेरे पुत्तर ते राज करा दे न।" उन्नै आखेआ, "नेईं, मेरे पुत्तर बेशक राज करा दे न, जिसलै मेरे पुत्तर बनवास कट्टा दे हे ना, ते मी इस जेठ दे आसरे उप्पर गै इत्थै रौंह्दी, इस जठानी दे आसरे उप्पर गै इत्थै रौंह्दी ही। इस जेठ जठानी दे स्हारे स्हारे मी 14 साल कट्टे दे न। अज्ज मैं इस जेठ जठानी गी कल्ले निं जान देना, मैं बी इं'दे कन्नै जाना। जे इ'नें दुख दे समें मेरा साथ दित्ते दा ऐ, ते अज्ज सुख दे समें मेरा फर्ज बनदा इं'दा साथ देना।" किन्ने ईमानदार हे कुंती माता। कुंती ने एह् निं दिक्खेआ मेरे पुत्तर राजे न ते में हून जैसी मारां घर, ओह् बी जेठ जठानी कन्नै चली पेई। विदुर, विदुरानी, विदुर अपने भ्राऽ धृतराष्ट्र गी, कुंती गी ते गंधारी गी लेइयै रातों रात निकली। गंगा स्नान करवाया, गंगा दे कंढे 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 चलदे उत्तरकाशी चली। उत्तराखंड च इक उत्तरकाशी जगह बड़ी अच्छी जगह है, बहुत अच्छी जगह, जमुनोत्री और गंगोत्री दे विच बड़ा अच्छा वातावरण, शुद्ध वातावरण। धृतराष्ट्र, विदुर ते गंधारी, एह् कुंती, धृतराष्ट्र, विदुर, कुंती चारे उस गंगा दे किनारे बेहियै तप करन लगे। उन्नै आखेआ, "अज्ज तू सतमें दिन मौत ने तुगी लेई जाना है।" विदुर ने आखेआ, "अज्ज तू सतमें दिन मृत्यु ने आई जाना है, भजन करी लै 7 दिन, तेरा अगला पासा बनी जाग। कड्ढ सब कुछ अंदरा बाहर, जो भी घर गृहस्थी दा मोह चंबड़े दा तुगी, जो भी बैर भावना बाहर कड्ढ ते भजन कर कृष्ण दा, सत्तें दिनें तू मरी जाना है।" ते ओह् धृतराष्ट्र, अन्ना, गंधारी, कुंती उत्तरकाशी गंगा दे किनारे बेहियै बस कृष्ण दे चरणें च मन लाई ओड़े। पर मन लग्गा विदुर जैसे संतें दी बदौलत। जिसलै भी कुसै गी दिशा दिंदे न, संत दिंदे न। जिसलै कुसै गी रस्ता दसदे न, संत दसदे न। जिसलै सवेरे पांडव उट्ठे, दिक्खेआ, अन्ना ताऊ घर हन, ताई बी हैनी घर हन, मां बी हैनी घर, विदुर बी हैनी घर। युधिष्ठिर दुखी होई। युधिष्ठिर सोचा दा, "केह् फायदा मेरा राजपाट करने दा, कि लोक बुढ़ापे च बुड्ढी बुड्ढे दी सेवा करदे न, कि मिगी सेवा दा मौका नहीं मिलेआ।" चलो, पिता दा ते में दिक्खे दा गै नेईं, पर ताऊ बी पिता गै होंदा, पिता दा भ्राऽ जेह्ड़ा, ओह् बी पिता गै होंदा, चाहे ओह् चाचा ते चाहे ओह् ताऊ ऐ। उंदी सेवा करने दा मौका मिलेआ हा, ओह् बी नहीं मेरे कोल सेवा मिगी मिली उंदी। ते युधिष्ठिर बड़ा रोया, बड़ा रोया। रोंदे रोंदे युधिष्ठिर ने राजपाट त्यागेआ ते चली पेआ तुप्पन अपने ताऊ गी, ताई गी, मां गी। तुपदा तुपदा जा दा हा। जिसलै गंगा दे किनारे पुज्जा ते रस्ते च वेद व्यास ऋषि मिले। जिसलै वेद व्यास ऋषि मिले, अग्गें पंज पांडव मुंडियां सुट्टियै ते ख'ल्ल बैठे दे। वेद व्यास ने आखेआ, "युधिष्ठिर, केह् होआ रोने आह्ला?" आखदा, "महाराज, मेरा ताऊ गुआची गेदा राती दा, ताई गुआची गेदी, मेरी मां गुआची गेदी। सनाइयै निं गेदे, पता निं चली गेदे न, बुड्ढे होई गेदे न, एह्दे अन्ने न, कुत्थै चली गे? में उस करियै दुखी आं कि लोकें गी केह् मूंह दस्सङ।" उन्नै आखेआ, "चिंता निं कर।" वेद व्यास ने आखेआ, "धृतराष्ट्र, चिंता निं कर, चिंता कर जेह्ड़ी ड्यूटी तुगी परमात्मा सौंपी गेदा ऐ, ओह् राज कर। ताऊ दी चिंता निं कर, ताई दी चिंता निं कर, उ'नेंगी विदुर लेई गेदा ऐ और अज्ज तू सतमें दिन उंदी मृत्यु होई जानी ऐ, उ'नें सुर्गा च चली जाना ऐ। तू अपना आप दिक्ख, क्योंकि जेह्ड़ा दुनिया च आया उ'न्न जाना ऐ, जेह्ड़ा बी दुनिया च आया उ'न्न जाना ऐ।" वेद व्यास ने सत्संग सनाया ते फिर धृतराष्ट्र वापस घर आया। सतमें दिन बस उस जंगल दे विच अग्ग लग्गी। अग्ग लगदे गै कुंती, धृतराष्ट्र, गंधारी अपने शरीर गी शांत करियै परमात्मा दे घर उठी गे। विदुर ने कोल बेहियै उ'नेंगी मुक्ति दुआई। आपूं विदुर दा अज्ज धोड़ी पता नहीं लग्गा कुद्धर गेआ। विदुर संत हे, संत जेह्ड़े होंदे न, ओह् परमात्मा दे होंदे न। विदुर अवधूत हे, विदुर ने अपना बेस गै बटाई लेआ। उ'नेंगी तारियै ना, बड्डे भ्राऽ गी, भरजाइयें गी तारियै ते विदुर बेस बटाई बैठा, ते मिगी कोई पहचाने नहीं। ऐसा बेस बनाई लेआ, बस इ'यां अवधूत बनियै फिरदा। चांह्दा ना ते पांडव उसी आसन उप्पर ब्हालदे। लेकिन विदुर ने सोचेआ, सुख बंदे गी भजन कोलू दूर करी ओड़दे न। सुख मते जेह्ड़े न, भजन कोलू दूर करदे न। भजन होंदा गै दुख दे विच ऐ, भजन होंदा गै अकिंचन भाव दे विच ऐ। इस करियै विदुर नहीं चांह्दा कि मैं सुखी होआं। विदुर चांह्दा हा कि मैं बस अवधूत बनियै फिरदा रवां ते राम राम जपदा रवां, मिगी कोई नहीं पहचाने। कृष्ण कृष्ण जपदे जपदे विदुर ऐसा संत होई गेदा, जित्थै पैर रखदा हा उस जगह गी तीर्थ बनाई ओड़दा। इन्ना भजन कीते दा, इन्ना शुद्ध मन, इन्ना पवित्र मन होई गेदा। फिर ओह् पंज पांडव राज करदे हे। राज करदे करदे मता चिर होई। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। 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 श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे हरि गोपाल राधे। श्री राधे गोपाल भजमन श्री राधे। श्री राधे गोपाल भजमन श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो युधिष्ठिर धर्मराज दे अवतार, सत बोलदे, सच बोलदे, पाप नहीं करदे। उसलै बी पाप नहीं कीता जिसलै बनवास कटदे हे, पल्ले कक्ख नहीं। ते उसलै बी पाप नहीं कीता जिसलै चक्रवर्ती राजा। युधिष्ठिर ने पाप आह्ले पासै दिक्खेआ ही नहीं। राज करदा हा, राज करदे करदे बी सारी दिन सत्संग सुनना, अच्छे अच्छे महापुरुषें कोल दान करना, यज्ञ करने, पुन्न करने। राज करदे करदे जिसलै मता चिर होई, ना राजपाट विच कोई ममता, ना घर गृहस्थी कन्नै ममता, ना अपने शरीर कन्नै ममता। सिर्फ एह् ऐ कि भगवान इक ड्यूटी देई गेदे न। ममता कोई नहीं। 14 साल, 13 साल बनवास कट्टे, फिर भी उदास। एड्डा बड्डा राजपाट सांभेआ, फिर भी उदास। मते लोक होंदे, सुख आई जान, इ'यां नच्चन लगी पौंदे, पर एह् नहीं पता भी इ'नें सुखें किन्ने कुछ दिन रौह्ने, रौह्ने न कोई? ना सुखें रौह्ना, ना दुखें रौह्ना, इ'नें बदलना पौना। लेकिन अपना सत्संग जारी रखना, अपना नाम भजन चेता रखना। नाम भजन बंदे गी तारदा। नाम भजन नाल बंदे दा नां चलदा। इक दिन युधिष्ठिर गी इ'यां सेही होई गेआ कि मेरे राज विच लोक मन मर्जियां करन लगी पे, कलयुग दा प्रवेश होई, कलयुग आई गेआ लगदा। युधिष्ठिर ने अपने चारे भ्रा सद्दे, आखन लगा, "चौनें दिशें पर जाओ, दिक्खो मेरे राज विच कोई दुखी ते नहीं है, मेरे राज विच कोई रोआ दा ते नहीं है, मेरे राज विच कोई परेशान ते नहीं है।" जिस राजे दे राज विच लोक परेशान होन, ओह् राजा नरक आई जंदा। जिस राजे दे राज च प्रजा दुखी होवे, ओह् राजे दा पुन्न खत्म होई। जाओ दिक्खी आओ। लेकिन कलयुग प्रवेश करी गेदा। चारे भ्रा चौनें दिशें पर भेजे, इसी आखदे राजा, ओह् युधिष्ठिर राजा। उस राज गी केह् करना जिस राजे दे राज विच लोक रोआ दे होन? जिसलै चारे भ्रा चौनें दिशें पर गे ते कलयुग इंटर होई गेदा। जिसलै चारे वापस आए ते युधिष्ठिर पुछदा, "सनाओ।" पैह्ले भीमसेन गी पुच्छेआ कि तू पूर्व आह्ले पासै गेदा हा, केह् दिक्खी आया? आखन लगा, "भैया, बाकी ते सब ठीक ऐ, पर इक गल्ल मिगी इ'यां कोई चंभे आह्ली लग्गी। इक बड्डा घड़ा मिट्टी दा, चार निक्के निक्के घड़े खाली, बड्डा घड़ा भरोचे, बड्डा घड़ा खाली, चार घड़े भरा दा, ते आपूं खाली होई। पर जेह्ड़े चार निक्के न, ओह् बड्डे गी खाली गै रैह्न देआ दे, हैनी पुच्छा दे, ओह् हैनी भरा दे। बड्डे ने चार भरी ओड़े, चार बड्डे गी नहीं भरी सका। एह् केह् मतलब होया? धर्मराज युधिष्ठिर आखन लगे, "भीमसेन, कलयुग आई, मेरी मर्जी ऐ कि हुन राजपाठ अपने पोतरे परीक्षित गी देचै ते घरा नट्ठने आह्ली गल्ल करचै। कलंक लग्गियै जाना खरा निं होंदा, कलंक दे पैह्ले पैह्ले चली जाना खरा। कलंक निं दुचदा, आखदे ना, कलंक काजल कोलू भैड़ा। कलंक दे पैह्ले पैह्ले चली जाचै ते गल्ल खरी ऐ, कुतै कलयुग कलंक निं लाई ओड़े सानूं।" एह्दा एह् मतलब ऐ कि कलयुग जेह्ड़ा अग्गें समां आवा दा ना, युधिष्ठिर आखा दा, बड़ा भैड़ा समां आवा दा। बड्डा घड़ा प्यो ते निक्के घड़े पुत्तर। कलयुग विच इक पिता दे चार पुत्तर होने। इक पिता ने मेहनत करियै, मजदूरी करियै, ध्याड़ियां लाइयै च'ऊं पुत्तरें गी पालना, पढ़ाना, नौकरियां लुआनियां, ब्याह्ना। पर इस कलयुग विच च'ऊं पुत्तरें कोलूं इक बुड्ढा प्यो, कलयुग दे विच च'ऊं पुत्तरें पर इक बुड्ढा प्यो बोझ बनी जाना। इक ने धक्का मारना, दूए च कड्ढना, दूए ने धक्का मारना, त्रिये च कड्ढना, त्रिये ने धक्का मारना, चौथे च कड्ढना, बुड्ढा इ'यां फुटबाल बनी जाना कलयुग च। कुसा ने भी सेवा नहीं करनी बुड्ढी बुड्ढे दी कलयुग च। बुड्ढी बुड्ढे इ'यां गै बेचारे टुकड़ें उप्पर इक उद्धर उद्धर, कदें उद्धर जा दे, कदें उद्धर जा दे। नेईं ते मेरे कोलू बद्ध थुआढ़ा तजर्बा होना कि कलयुग च ऐसा होना। च'ऊं पुत्तरें कोलू इक प्यो नहीं बनना। इक प्यो ने चार पुत्तर पालने न, लेकिन कलयुग च च'ऊं पुत्तरें कोलू इक प्यो नहीं पलना, इक बुड्ढी बुड्ढा नहीं पलदी। बुड्ढी बुड्ढा बोझ बनी जाने च'ऊं पुत्तरें उप्पर ते च'ऊं नूहें उप्पर। एह् घोर कलयुग आई ते ऐसा होआ। तुस दिखदे नहीं ऐ, बुड्ढी ते बुड्ढा कदें म्हीना इक पुत्तरा च, फिर म्हीना दूए च, म्हीना त्रिये च। जे सैल ओह्दी इज्जत होवे ते दूई जगह कैह्ली जाए बेचारा? जिसलै उत्थै इज्जत घटी जंदी, फिर दूए जगह जंदा, जिसलै उद्धर गालियां पौंदियां, फिर त्री जगह चली जंदा। उन्नै ते हून टैम कड्ढना कुसै चाल्ली, पर कोई इज्जत थोड़े, इज्जत मिले ते ओह् इक जगह दा गै नहीं जाए। जिसलै ओह् इक जगह दा थाएं थाएं जा दा, समझ लैओ कि ओह् बेचारा अंदरा उदास ऐ। पर में सना दा हा, एह्दा एह् मतलब। दूआ अर्जुन आया, उसी पुच्छेआ, "सना हां, तू पच्छम आह्ले पासै गेदा, केह् दिक्खेआ?" आखेआ, "भैया, केह् दिक्खेआ कि मी दिक्खेआ इक गौ माता, उन्न बच्छी चुंगा दी, बच्छी ने गौ माता गी चुंगना हा, गौ बच्छी गी चुंगा दी। एह् उल्ट कि'यां होई गेआ भैया?" उन्नै आखेआ, "घोर कलयुग आवा दा।" एह्दा एह् मतलब, युधिष्ठिर स्याना बड़ा। स्याने लोक हालात दिक्खियै दिक्खी ओड़दे न कि जेहा समां अग्गूं आवा दा। ते बशर्म जेह्ड़े ओह् धृतराष्ट्र आंगर लेखा जुत्तियां खंदे रौंह्दे ते चमके दे रौंह्दे खट्टा कन्नै। जेह्ड़े स्याने होंदे युधिष्ठिर आंगर, ओह् जिसलै दिखदे समां भैड़ा आवा दा, फटोफट किनारा करी जंदे विदुर आंगर लेखा, विभीषण आंगर लेखा। ते बशर्में गी जिन्नियां मर्जी नुक्कां बजदियां रौह्न, उ'नें नुक्कां खाइयै ते उत्थै अड़े दे रौह्ना। इज्जत होवे चाहे ना होवे, टुकड़ा परमात्मा दी जिम्मेवारी ऐ देना। अस रुट्टी दे टुकड़े लेई इन्ना बसर्म नहीं होई जाचै। उस्सै समें उन्न आखे दा एह् मतलब ऐ कि घोर कलयुग आवा दा। चौं पुत्तरें कोलों ते चौं नूहें कोलों इक मां नहीं पलनी। मावें धियें दे घर जाइयै डेरा लाना कलयुग च। गौ बच्छी चुंगा दी, गौ बच्छी चुंगा दी, चार नूहां होनियां, चार पुत्तर होने, इक बुड्ढी नहीं पलनी, इक बुड्ढी नहीं पलनी। बुड्ढी ने जाइयै धियें दे घर डेरा लाना ते धियें दे घर बेचारी ने जाइयै खानी। उद्धरा बी निंदेआ ते उद्धरा बी निंदेआ। निंदेआ दी लोकें गी परवाह गै नहीं होंदी। ते मतियां बुड्ढियां बेचारियां धियें कोल जाइयै र'वा दियां। ना नूंह मूंह ला दी, ना पुत्तर मूंह ला दे। उन्न आखेआ ते मतलब ऐ, पुत्तरें ते नूहें जायदाद सांभी लैनी बुड्ढी बुड्ढे दी, पर बुड्ढी बुड्ढे गी असें नहीं सांभना। एह् घोर कलयुग आवा। जायदाद सांभी लैनी। जायदादा पर ते इ'यां अक्खां लाई दियां निं, इ'यां गिद्द दिखदी। गिद्द तुसें दिक्खी? गिद्दा उप्पर उड्डा दी होंदी, पर नजर होंदी कि कुत्थै शिकार लब्भे। इ'यां कलयुगी लोक होने, गिद्दा दी नजर होनी होंदी। सिर्फ दिक्खनी कि जायदाद कुत्थै ऐ बुड्ढी बुड्ढे दी, बस। जायदाद कन्नै मतलब ऐ, बुड्ढी बुड्ढे कन्नै मतलब नहीं। मतलब नहीं कि बुड्ढी कोई 200 रपेऽ दा कुतै सूट सिआई देचै, ना। सिर्फ बुड्ढी गी पुच्छना, "तेरी कापी च पैसे किन्ने?" एह् कलयुग च ऐसा होना। उंदियां कापियां बी इ'नें खोही लैनियां। जेह्ड़ी पेंशन कोई 1000 रपेआ आनी, ओह् बी नहीं उ'नेंगी बेचारें गी देनी। एह् कलयुग च ऐसा होना। एह् तां दिक्खियै पंज पांडव नट्ठे हे राज छोड़ी। भई इ'यै लेहा समां गंदा आवा दा। तीसरे गी पुच्छेआ, "तूं केह् दिक्खेआ?" उन्न आखेआ, "भैया, में गेदा हा दक्खन आह्ले पासै।" बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय। विच लाइयां अखियां रस भरियां, अज शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां, अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। नी मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। नी मैं हरि सभा विच अखियां रस भरियां। श्री राम, दोनों हाथ ठाकुर बड़े भाव से। ना मैं लाइयां किसे नूं सुना के, हे ना मैं लाइयां किसे नूं सुना के, हे ना मैं लाइयां रोला पा के। मैं झोरा झोरी लाइयां अखियां रस भरियां, झोरी लाइयां अखियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां, मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। श्री राधे हरि बोल। दोनों हाथ ठाकुर बड़े भाव से श्री राधे। राधे, हरि बोल। ना मैं लायां अंदर गड़के, ना मैं लायां अंदर, ना मैं लायां बाहर जाके, ना मैं लायां, ना मैं लायां अंदर गड़के, ना मैं लायां अंदर, ना मैं लायां बाहर जाके, ना मैं लायां। नी मैं मुरली चक विच लायां अखियां रस भरियां, नी मैं मुरली चक विच लायां अखियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां, अज हरि मिलन नूं आइयां अखियां। श्री राधे, हरि बोल। ना मैं लायां नेर सवेरे, ना मैं लायां नेर सवेरे, ना मैं लायां सुबह सवेरे, ओ ना मैं लायां सुबह सवेरे। और इस समय शिखर दोपहर है, इस समय शिखर दोपहर है ना। नी मैं शिखर दपैह्‌रे लाइयां अखियां रस भरियां, नी मैं शिखर दपैह्‌रे लाइयां अखियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां, अज हरि मिलन नूं आइयां। अज श्याम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां, नूं आइयां अखियां रस भरियां। हरि बोल श्री राधे। श्री राधे, हरि बोल, जय हो। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से क्या बोलना? सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। जय जय श्री राधे श्याम। बोलो शंकर भगवान की जय। तो युधिष्ठिर ने तीसरे भ्रा गी पुच्छेआ कि तू केह् दिक्खी आया बई, तू दक्खन आह्ले पासै गेआ हा। आखदा, भैया, इक पक्षी उड्डा दा, जिसने पर ल्हांदा ना, ते ओह्दे परें विचों मंत्र निकला दे, वेदें दे मंत्र। जिसलै ओह् पर कन्नै उड्डदा ते मंत्रें दी आवाज औंदी। पर भैया, उसदे मूंहा विच मास, हड्डी, मंत्र ते बड़े पवित्र, शुद्ध होंदे। मास कन्नै मंत्रें दा मेल गै नेईं। मूंहा बिच मास दी हड्डी, पर ल्हांदा ते मंत्रें दी आवाज। एह् कोई अचंभे आह्ली चीज दिक्खी मैं। युधिष्ठिर आखन लगा, "घोर कलयुग आवा, घोर कलयुग।" एह्दा मतलब ऐ, कलयुग बिच मंत्रें दा ताकत घटी जानी, मंत्रें दी शक्ति घटी जानी। ओह् कि'यां? कि जि'नें ब्राह्मणें जिस मूंहा कन्नै मंत्र बोलने, उस मूंहा कन्नै उ'नें मास खाना। जिसलै ओह् मूंहा कन्नै मास खाङन, शराबां पीङन, उं'दी बाणी झूठी होई जानी, उं'दी बाणी च सच्चाई निं रौह्नी। मूंहा च मासा दा टुकड़ा, पर ल्हांदा ते मंत्र, ओह् मंत्र बी कम्म करना बंद करी जाने। नेईं ते मंत्रें च बड़ी शक्ति होंदी। जिस ब्राह्मण ने जिस मूंहा कन्नै सवेरे लोकें दे घर पूजा करानी, मंत्र बोलियै, शामीं उस्सा दक्षिणा कन्नै उन्न मास खाना, मछली खानी, शराब पीनी, उत्थै मंत्र केह् करन? ना जजमानै दा भला होना, ना ब्राह्मण दा भला होना, ना उं'दा भला होना जेह्ड़े पूजा करवा दे न, ते ना भला होना ब्राह्मण दा। दोए नरका च, गुरु बी नरका च, चेला बी नरका च। एह् कलयुग च होना। तुस जंदे ओ इद्धर कांशी, वृंदावन, अयोध्या, तुसें दिक्खे ब्राह्मणें केइयां मूंह भरे दे होंदे, गल्ल गै निं उं'दे कोल होआ दी होंदी, इन्ना इन्ना माल मूंहा च सुट्टे दा होंदा, थुक्की थुक्की कंधां लाल कीती दियां होंदियां, इन्ना गाला मूंहा च पाए दा होंदा, इन्ना गाला मूंहा च पाए दा होंदा, उं'दे कोल गल्ल गै निं होंदी। उत्थै मंत्र केह् करन दस्सो? जेह्ड़ी फिर तुसें दक्षिणा देनी ऐ, उस्सै दक्षिणा दी ओह् चुटकी औनी, जेह्ड़ी मूंहा च पानी, उस्सै दक्षिणा दी शामीं शराब बी पीनी। उत्थै मंत्र केह् कल्याण करन? मंत्र ते बड़ी पवित्र चीज ऐ। मंत्रें दे वश च ते देवी देवता न। मंत्र ते देवतें गी सद्दी लैंदे न। ऐसी ऐसी जगह में दिक्खे, जजमाने कन्नै पंत परोह्त बी टल्ली होए दे फिरा दे। जजमान आखदे, "आ परोह्ता लाई लै पैग," ते परोह्त बी महाराज कन्नै बेही जंदे। हैं? बाद च कट्ठे इक दूए गालां कड्ढदे। उत्थै कि'यै लेआ ब्याह होग, ब्याह फिर तलाक निं होग? जित्थै इ'यै लेआ ब्राह्मण ब्याह पढ़ाग, ओह् ब्याह दा तलाक निं होना फिर? मेरा आखने दा भाव एह्, घोर कलयुग आई, डर गै कुसै गी निं रेहा। पाप कोलू लोक मासा निं डरा दे ते पुन्न करने कोलू लोक परहेज करा दे। पुन्न करने दी बारी आग, लोकें गी मौत पेई जाग, ते पुन्न निं साढ़े कोल होई जाए, ते पाप करना होग ते मिंट च अग्गें होई जाग। कि'यां कल्याण होग समाज दा? फिर चौथे गी पुच्छेआ, "तूं केह् दिक्खी आया?" आखा दा, "भैया, में केह् दिक्खेआ? खब्बला दी त्रेड़ा उप्पर बड़ा बड्डा प्हाड़ डिग्गे दा। इक खब्बला दी त्रेड़, ओह्दे उप्पर बड़ा बड्डा प्हाड़ डिग्गे दा, पत्थर डिग्गे दा। कलयुग बिच 10 रपेऽ लोकें मंदर चाढ़ने ते लक्ख लक्ख रपेऽ दी लोकें भगवान अग्गें डिमांड रक्खी दी। 10 रपेऽ दा कड़ाह् सुक्कियै चाढ़ी ओड़ेआ, 100 डिमांडां रक्खी ओड़ियां। अड़ेआ, ओह् कैह्दी भक्ति ऐ? भक्ति ऐ निष्काम। भक्ति ओह् होंदी जेह्दे च मंगना कक्ख निं, बस भक्ति करना मनुक्ख दा धर्म ऐ। भगवान दा अग्गें गै बड़ा साढ़े उप्पर रिण ऐ कि जिन्न असेंगी मनुक्ख बनाए दा। भगवान दा अग्गें गै साढ़े उप्पर बड़ा कर्जा ऐ कि जिन्न सानू इन्नी सोह्नी जुबान दित्ती दी बोलने वास्ते। नेईं ते कुछ लोक, पक्षी, जानवर बोलने गी तरसदे न। ओह् आखदे न, "त्रेह् लग्गी दी ऐ, सानू पानी पलाओ", बोली निं सकदे। ओह् आखदे न, "धुप्प लग्गा दी ऐ, सानू छामां करो।" अस ते हर इक चीज दस्सी सकने आं कुसै गी। भगवान दा अग्गें गै साढ़े पर बड़ा बड्डा रिण ऐ कि जिन्न इन्ना सोह्ना मानव चोला दित्ते दा ऐ, होर ओह्दे कोलों मंगियै फाह् च पौना ई। हून जो उन्न देना हा देई ओड़े दा ऐ, हून साढ़ा धर्म ऐ ओह्दा धन्यवाद करना, ओह्दा भजन करना। बाकी रेहियां चीजां मिलनियां नेईं मिलनियां, एह् साढ़े अपने कर्म न। कर्में दे अनुसार मिलदा रौह्ना सब कुछ। जे पिच्छे कोई दान करी आए दे होगे, ओह् ते लब्भी जाना, नेईं कीते दा होग ते भुक्खे गै रौह्ना। एह् उस्सा मौके राजपाट त्यागी ओड़ेआ। इन्ना सोह्ना राजपाट, पूरे दिल्ली दा राजपाट छोड़ी ओड़ेआ इक सकैंड च, कि कुतै कलंक निं लग्गी जाए साढ़े जीवन च। अपने पोतरे गी राजा बनाया, परीक्षित गी, पोतरे गी राज दित्ता। पंज पांडव घर छोड़ियै द्रौपदी गी कन्नै लेआ, घरा धोतियां पाइयां ते चली पे हरिद्वार दी तरफ। हरिद्वार कोई मती सलाह नहीं कीती, सिर्फ पोतरे गी इन्नी गल्ल आखी, "बच्चू, अच्छे कर्म करेआं, साधु ब्राह्मण दी सेवा करेआं, पुन्न करेआं, कन्नै इंसान दे कर्म जंदा ई, ना खजाना जाना ते ना कोई शरीर कन्नै जाना।" इन्नियां शिक्षां देइयै, इन्नी शिक्षा देइयै पंज पांडव पोतरे गी राजा बनाइयै ते चली पे घरा भजन करने वास्ते। पिच्छे मुड़ियै नहीं दिक्खेआ। रस्ते च कुसै ने आखेआ, "यार, 12 सालें दे पोतरे गी तुस एड्डा बड्डा राजपाट सौंपियै जा दे ओ, लक्खां दे थुआड़े दुश्मन न, ऐसा नहीं होवे थुआड़े पोतरे कोलू राज खोई लैन, अजें ओह् निक्का जेहा ते ऐ, ओह्दी रक्षा कौन करग?" तो धर्मराज युधिष्ठिर बड़ा स्याना हा, कदें नहीं सोचदा कि असें कुछ कीता ऐ। ओह् इ'यै सोचदा हा, भगवान ने साढ़े कम्म सवारे न। पांडवें कोलू खोया गै नहीं कि असें कुछ कीता ऐ। पांडवें उप्पर इन्नी किरपा हा, भगवान कृष्ण दी इन्नी किरपा हा, भगवान रिश्तेदारियां भी बनांदा हा ते पांडवें कन्नै बनांदा हा। अच्छे लोकें कन्नै रिश्तेदारी बनानी। भगवान ने अपनी सक्की भैन अर्जुन कन्नै ब्याही ओड़ी। अर्जुन कन्नै ब्याही ओड़ी सक्की भैन। किन्ना विश्वास, भरोसा भगवान गी पांडवें उप्पर, ते पांडवें गी किन्ना भरोसा, विश्वास भगवान उप्पर। कदें नहीं सोचेआ कि असें कुछ कीता ऐ। कुसै ने आखेआ, "12 साल दे पोतरे गी एड्डी बड्डी जिम्मेवारी सौंपियै जा दे ओ, इन्नी जायदाद सौंपियै जा दे ओ, इन्ना राज सौंपियै जा दे ओ, जे कोई दुश्मन खोई लैग, उसी मारी ओड़ग, उसलै कौन ओह्दी मदद करग?" तो धर्मराज युधिष्ठिर बोलेआ, "जिन्न साढ़ी रक्षा कीती ही मुरली आह्ले ने, ओह् साढ़े पोतरे दी रक्षा करग। जिन्न सानू संभालेआ, ओह् साढ़े पोतरे गी संभालग।" ते असें बी कदें एह् चीज सोची? अस एह् चीज नहीं सोचदे। अस सोचने आं, साढ़े बगैरा घर कि'यां चलग, साढ़े बगैरा तुसें भुक्खे मरी जाना, उल्टे बद्ध सीसां देइयै जन्ने आं। बद्ध सीसां देइयै जागे पोतरे पुत्तरे गी। "ओ साढ़े बगैरा तुसें दुद्ध कुत्थों पीना? साढ़े बगैरा तुसें भुक्खे मरी जाना।" अड़ेआ, तूं मरियै दिक्खन ते आ भला तेरे कोल सैल रवा दे कि नेईं रवा दे? हैं? जिसलै बुड्ढियां बुड्ढे हे, ओह् कच्चे टबरें च रौंह्दे हे, ते तुस दिक्खो पक्के लैंटरें च रवा दे ओ। तुस तरक्की निं करी। भगवान दा भरोसा रक्खना, एह् कदें निं आखना कि कु'न सानूं संभालग। संभालने आह्ला बैठे दा ऐ। जिसलै बी मदद मंगनी, भगवान दी मंगनी। कुंती इक्को गल्ल आखदी ही, जिसलै राजे परीक्षित गी अश्वत्थामा ने मां दे गर्भ च मारी ओड़ेआ, आखन लगा, "मैं पांडवें दा नामो निशान मटाई ओड़ना।" अश्वत्थामा गुरु द्रोणाचार्य दे पुत्र ने ब्रह्मास्त्र छोड़ेआ पैह्ले पांडवें पर कि मैं पंजे पांडव खत्म करी ओड़े। ते पंजें पांडवें दी रक्षा भगवान दा सुदर्शन चक्र करा दा हा। जिसलै पेश नहीं गई अश्वत्थामा दी, पंज पांडवें चों इक भी मारने दी, क्योंकि उंदी रक्षा भगवान करा दा हा, ते जिदी रक्षा भगवान करे उसी कु'न मारे? फिर सोचेआ, एह् पंज पांडवें दी रक्षा ते भगवान दा सुदर्शन चक्र करा दा ऐ, एह् ते मरना कोई नहीं, ते मी इंदा वंश खत्म करी ओड़ना, मी इंदा वंश गै नहीं रैह्न देना। फिर ओह् अश्वत्थामा ने ब्रह्मास्त्र जेह्ड़ा ना उत्तरा दे गर्भ उप्पर छोड़ेआ, उसलै परीक्षित जेह्ड़ा मां दे गर्भ विच, जिन्ने कथा सुनी दी, अभिमन्यु दी पत्नी उत्तरा दे गर्भ विच, गर्भ विच गै मारी ओड़ेआ उन्नै कि मैं वंश गै नहीं चलन देना पांडवें दा। उसलै उत्तरा दा गर्भ जिसलै अंदर जलन लगा ना, उत्तरा रोंदी करलांदी अपनी दादी कोल, कुंती कोल आई, माता कुंती कोल। तो माता कुंती ने केह् आखेआ? ओह् आखा दी ही, "मेरी रक्षा करो, मेरी रक्षा करो।" कुंती आखन लगी, "बच्चू, रक्षा इक्को गै करी सकदा जी, सिर्फ द्वारकाधीश, और कोई रक्षा कुसा दी नहीं करी सकदा। जिन मेरे पंजें पांडवें गी संभालेआ हा, ओह् तेरे गर्भ दी रक्षा करग। कृष्ण गी बुला।" ते उस्सै मौके कुंती ने आखेआ कि तू अर्जुन गी बुला, जां भीमसेन गी बुला, जां मेरे पंज पुत्तर न, उं'दे कोल जा। उन्नै आखेआ, "नेईं, जिसलै बी कुसै दी मदद करदा ते ओह् भगवान करदा ऐ, तू भगवान गी बुला।" ते भगवान गी बुलाया उत्तरा ने। भगवान ने गर्भ विच जाइयै उत्तरा दा गर्भ बचाया। परीक्षित गी मां दे गर्भ च जाइयै मरे दे गी जींदा कीता, पांडवें दा वंश चलाने वास्तै। परीक्षित मरी गेदा हा, उसी जींदा कीता भगवान ने। ओह् परीक्षित पांडवें दा उत्तराधिकारी राजा बनेआ। सारा राज परीक्षित गी सौंपियै पांडव आपूं उत्तराखंड गी चली गे। गंगा स्नान करियै गंगा दे कंढे कंढे जा दे, मौन व्रत रक्खे दा। एह् थोड़े कि कोई दुखी गे, राजपाट छोड़ियै गे, सारे सुख छोड़ियै गे। वैराग आखदे गे उसी, जेह्ड़ा सुखें विच बंदा त्याग करे, ओह् वैराग होंदा। नुक्कां खाइयै, त्रप्पड़ खाइयै त्याग करे ते ओह् वैराग थोड़े ऐ। वैराग उ'ऐ ऐ जेह्ड़ा सुख छोड़ियै ते परमात्मा दा भजन करे। सारी सुख सुविधा छोड़ियै बंदा सत्संग सुने, उसी लगन आखदे। ते उ'ऐ गल्ल ऐ, घर बत्ती बंद होई गेई, गर्मी लग्गा दी ऐ, चलो उत्थै ढल्लने दी छामां कथा सुनने आं। ओह् कोई लगन थोड़े, ओह् ते धोखा ऐ, ओह् धोखा ऐ। जिसलै बत्ती आई गेई, एसी चली पेआ ते घर उठी गे, जिसलै बत्ती बंद होई गेई ते चलो ढल्लने दी छामां बेहियै कथा सुनने आं। एह् लगन निं ऐ, एह् धोखा करा दे अस अपने। लगन पांडवें गी तीर्थ यात्रा पर निकलियै मौन व्रत रक्खी लेआ, कुसै कन्नै बोलना निं, बस कृष्ण कृष्ण जपदे रौह्ना, चलदे रौह्ना। जित्थै थक्की जाना, उत्थै कुसै बूह्टे दे ख'ल्ल बौह्ना। महाराज, एड्डा बड्डा राजपाट छोड़ियै बूह्टे दे ख'ल्ल बसेरा करा दे, गंगा दा जल पिया दे संबे कन्नै, कोई फल खाई लैंदे न वृक्षें दा। एह् निं आखेआ कि अस लगना कुछ अलग चीज। लगन आह्ला बंदा भगवान दे भरोसे पर निकलदा, भगवान दे भरोसे। ते जिसी लगन निं होंदी, ओह् जंदा 100 बंदोबस्त करी। उस्सा समें महाराज जी चलदे चलदे जिसलै बद्रीनाथ मत्था टेकेआ, पैदल गे, पैदल चलदे चलदे गंगा दे किनारे, जित्थै रात आनी उत्थै कट्टी लैनी, गंगा जल पी लैना, बोलना नहीं, कृष्ण कृष्ण जपदे रौह्ना। सारियां सुख सुविधा छोड़ी ओड़ियां, धोतियां लक्क पाई लेइयां, दाढ़ियां चढ़ी गेइयां, बाल चढ़ी गे। बस चलदे चलदे जिसलै बद्रीनाथ कोल उप्पर जा दे हे, बद्रीनाथ दे उप्पर बर्फा दे प्हाड़ आई जंदे, ग्लेशियर आई जंदे। जिसलै जा दे हे ते बर्फा पर चलदे चलदे द्रौपदी दा पैर फिसलेआ ते ओह् बर्फा दे बिच दबोई मरी। पिच्छे जेह्ड़ा चला दा हा सहदेव, उन्नै आखेआ, "भैया, द्रौपदी बर्फा दे बिच दबोई गेई ऐ।" युधिष्ठिर ने आखेआ, "पिच्छे नहीं दिक्खना, अग्गें दिक्खो।" कट्ठा कोई नहीं आया, जेह्ड़ा आया बक्खरा बक्खरा आया। जाना बी ऐ, सारें जाना, जाना सारें कन्नै लग्गे दा, कुसै ने नहीं रौह्ना, सारें जाना बारी बारी। ते जाना बी इक दिन ऐ। बस जंदे जंदे बी मालक दा भजन करदे जाओ, जंदे जंदे रोंदे नहीं जाओ। रोंदे जागे ना ते दुखी होई जागे। भजन करो, पिच्छे नहीं दिक्खो। थोड़ी देर जाइयै सहदेव दा पैर फिसलेआ, ओह् बी दबोई। नकुल दा पैर फिसलेआ, ओह् बी दबोई गेआ बर्फा च। अर्जुन दा पैर फिसलेआ, ओह् बी दबोई गेआ। बारी बारी जान लगी पे। जि'यां जि'यां मौत लिखी दी ऐ, इ'यां इ'यां मरना। भीमसेन आखन लगा, "भैया, पिच्छे दिक्खो, तिन्न भ्राऽ मरी गे, इक द्रौपदी मरी गेई।" उन्नै आखेआ, "पिच्छे नहीं दिक्खना, अग्गें चलो।" कैली? अस सुर्ग दी यात्रा करा दे आं, स्वर्ग दी यात्रा करा दे आं। स्वर्ग विच ओह् पुजदा ऐ जेह्ड़ा बिल्कुल निर्लेप निर्मल मन होऐ, जेह्दे मन विच कुसा किस्म दा दोश नहीं होऐ, कुसा भी किस्म दा दाग बंदे गी स्वर्ग नहीं जान दिंदा। ओह् दाग खिच्ची लैंदा पिच्छे। द्रौपदी इस करियै स्वर्ग नहीं पुज्जी जिंदी कि द्रौपदी पंजे पांडवियें दी पत्नी ही, लेकिन मना विच कपट है, प्रेम ज्यादा ओह् अर्जुन कन्नै करदी, बराबर प्रेम नहीं। उस भेदभाव दी खातर द्रौपदी रस्ते च रेही गेई, स्वर्ग नहीं पुज्जी जिंदी। नकुल इस करियै नहीं स्वर्ग पुज्जा कि नकुल गी अपनी सुंदरता दा अभिमान है कि मैं सैल बड़ा, ओह् अभिमान उसी भी नहीं स्वर्ग जान दित्ता। सहदेव इस करियै नहीं पुज्जा कि मेरे कोल मता तलवार चलाने आह्ला कोई नहीं, तलवार बड़ी अच्छी चलांदा हा। अभिमान नहीं बंदे गी अग्गें लंघन दिंदा। अर्जुन इस करियै नहीं पुज्जा कि अर्जुन गी अपनी शूरवीरता दा अभिमान है। भीमसेन इस करियै नहीं जींदा स्वर्ग पुज्जा कि उसी अपने बल दा अभिमान है। लेकिन युधिष्ठिर गी कोई अभिमान नहीं। युधिष्ठिर धर्मराज दा अवतार है, साक्षात धर्म गै धरती पर आए दा। धर्म गै धरती पर युधिष्ठिर बनियै आए दा, कोई अभिमान नहीं। ते ना जिंदगी च कदें झूठ मारेआ, ना सच दा साथ दित्ता, तां जींदा स्वर्ग गेआ। कल्ला गेआ। दो राजे जींदे स्वर्ग गे, शरीर गी लेइयै, इक युधिष्ठिर, इक हरिचंद्र राजा, क्योंकि सच बोलदे। जिन्ने मर्जी दुख आंदे हे, लेकिन डोलदे नेईं। युधिष्ठिर कल्ला रेही गेआ, जा दा हा सुर्गा गी। जिसलै युधिष्ठिर ने दिक्खेआ ते कन्नै कन्नै इक कुत्ता चला दा, काला कुत्ता। युधिष्ठिर दी नजर जिसलै कुत्ते पर पेई ते कुत्ते दे पिट्ठी दे बिच इक मुग्ग होए दा ते बिच कीड़े चला दे। युधिष्ठिर ने सोचेआ, महापुरुषें कन्नै कोई इक कदम चले, महापुरुष उसी बी कन्नै लेई जंदे न। एह् कुत्ता ते साढ़े कन्नै हरिद्वार दा कन्नै चलेआ, अज्ज धोड़ी कन्नै चला दा ऐ, मेरा फर्ज बनदा एह्दा दुख दूर करना। युधिष्ठिर ने सोचेआ, इसी कीड़े पेदे न, खरे किन्नी पीड़ होआ दी बेचारे गी, चलो में एह्दे कीड़े कड्ढी ओड़नी। कुत्ते च बी युधिष्ठिर गी भगवान लब्भा दा हा। युधिष्ठिर केह् करदा लगा, कुत्ते दा कीड़ा कड्ढियै कीड़े बाहर सुट्टन लगा। जिसलै पैह्ला कीड़ा बर्फा पर पेआ ना, ते ओह् कीड़ा तड़फी तड़फियै मरी। युधिष्ठिर ने आखेआ, नेईं, में कुत्ते गी बचाइयै ते कीड़ें गी मारा दा, एह् बी पाप ऐ। उसी कीड़े बिच बी भगवान लब्भा दा ते कुत्ते च बी भगवान लब्भा दा। आखा दा, में कुत्ते दा दुख बी दूर करना ते कीड़े बी बचाने। कीड़े बी निं मरन देने ते कुत्ता बी निं मरन देना। जे कीड़े ख'ल्ल सुट्टना ते बर्फा पर मरी जा दे हे, ते जे कुत्ते दे कीड़े निं कढदा ते कुत्ता करला दा हा। ओह् कुत्ता निं ही, ओह् भगवान गै आई गेदा हा कुत्ता बनियै परीक्षा लैन युधिष्ठिर दी। युधिष्ठिर ने केह् कीता, अपने पट्टा दा मास कड्ढेआ, इन्ना गत्त कड्ढेआ अपने पट्टा पर जिन्ना कुत्ते दी पिट्ठी च सराख। तलवारी कन्नै अपना पट्ट फाड़ेआ ते कुत्ते दे कीड़े कड्ढी कड्ढियै ते अपने पट्टा च धरदा जा दा। कुत्ते दे कीड़े कड्ढी कड्ढियै अपने पट्टा च धरदा जा दा। ख'ल्ल बर्फा पर धरे ते मरी जाने कीड़े। महाराज, जिसलै कुत्ते दे कीड़े कड्ढियै अपने पट्टा च धरे, कुत्ते दा दुख दूर कीता, कीड़े बी निं मरन दित्ते, उस कुत्ते दे बिच्चा भगवान प्रगट होई, मुरली आह्ला प्रगट होई। उन्न आखेआ, जा युधिष्ठिर, तेरी में परीक्षा लै दा हा, तेरे जैसा ईमानदार इंसान, तेरे जैसा धर्मी इंसान मिगी कोई निं लब्भा। जिसी कीड़े बिच बी कृष्ण लब्भा दा, कुत्ते बिच बी कृष्ण लब्भा दा, इन्नी दया, इन्नी दया, जिसी कोई बगाना लभदा गै नेईं, सब अपने लभदे। जा युधिष्ठिर, उसलै युधिष्ठिर जींदा स्वर्ग गेआ, क्योंकि कोई अंदर पाप नहीं, कोई अंदर मैल नहीं, कोई अंदर भेद, कोई अंदर कलंक नहीं। ते जिसले उ'ऐ स्वर्ग जाई सकदा जेह्दे अंदर कोई किस्म दा है गै दाग नहीं हो, जेह्दे अंदर इन्ना हारा भी दाग होवे, ओह् जींदा स्वर्ग नहीं जाई सकदा। स्वर्ग दी यात्रा करी ओड़ी, राजपाट परीक्षित गी देई ओड़ेआ। परीक्षित ने सोचेआ कि मेरे बाबे दा नांऽ चलदा दुनिया च, ते जेह्ड़ा पुत्तर अपने मां प्यो गी कलंक लाए, बाबे पड़दादे गी कलंक लाए, ओह् पुत्तर केईं हजार साल नरका च जंदा ऐ। मां प्यो, बाबे पड़दादे दी जायदाद गी अग्गें बधाना, उल्टा उ'नेंगी कलंक लाना ते पुत्तर दा धर्म निं ऐ। ते ओह् बड़ा इ'यां सोची सोचियै पैर रखदा कि कोई एह् गल्ल निं आखे कि बाबे इन्ने अच्छे हे ते पोतरा की लेआ। ओह् बी बड़े पुन्न करदा हा, बाबें कोलों बी उप्पर पुन्न करदा, बाबें कोलों बी सैल राज करदा। इ'यै सोचियै कि मेरे खानदान गी कोई कलंक निं लग्गे। राज करदे करदे जिसले परीक्षित दी उम्र 45 साल होई, इक दिन राजा परीक्षित रथ कड्ढेआ, सुन्ने दा मुकट लाया, जंगल दे विच गेआ। केह् दिखदा? इक काले जे रंगा दा बंदा, कुंडियां कुंडियां मुच्छां, पैरें पैरें गौ गी मारा दा, गवा गी लत्तां मारा दा, गवा दी पिट्ठ कोड़ी ओड़ी दी मारी मारी, लत्तां मारा दा, मासा तरस क्यास नहीं ओह्दे अंदर। ते कन्नै इक ढग्गा, ओह्दियां त्रै लत्तां गै बड्ढी बैठे दा, इक लत्त बची दी। राजा जंगलें च फिरा दा, सोचा दा, इस देश दा मी राजा, ते इस देश विच गऊ दी पूजा होंदी, ढग्गे गी धर्म मन्नेआ जंदा ऐ। पापी कौन ऐ तेरे राज विच गवें गी लत्तां मारा दा, ढग्गे दियां लत्तां मारा दा? ते ढग्गा बी रोआ दा ते गौ बी रोआ दी। ऐ ढग्गा ते गौ न ते बोला दे इ'यां जि'यां मनुक्ख बोलदे। ढग्गा उसी गौ गी पुच्छा दा कि तू की रोआ दी? उन्नै आखेआ, "मी केह् रोआं? मी धरती माता, मेरे उप्पर कोई बी कलयुग दे आने कन्नै कोई बी अच्छा कर्म नहीं होआ। मेरी ओह् दुर्दशा करी ओड़ी ऐ इ'नें पापियें लोकें। मिगी बरती लै दे, खा दे मेरे उप्पर, पर मेरे लेई करा दे कक्ख।" ते ढग्गा आखा दा, "तू कैह्में रोई जा दी? मेरी दशा देख कि सतयुग च मेरियां चार लत्तां हां, त्रेता च त्रै हा, द्वापर च दो हन, ते इस कलयुग च मेरी इक लत्त रेही। हुन जि'यै लेआ समां, इ'यै लेआ कट्ट भलिये लोके।" ओह् दोए आपूं बिच्चें गल्लां करा दे, कुसी सनाना ई दुख? गौ ते ढग्गा आखा दे, कुसी सनाचै दुख? कृष्ण होंदा ते तेरी रक्षा करदा, कृष्ण होंदा ते मेरी रक्षा कोई करदा, कृष्ण चली गेदा ऐ। हुन जि'यै लेआ समां ऐ, कट्ट भलिये लोके। ढग्गा आखा दा, "मिगी एह् डर ऐ, मेरी चौथी लत्त निं कोई कट्टी ओड़े, फिर में चलङ कि'यां?" राजे गल्लां करा दे हे, पर राजा परीक्षित सुना दा हा, सोचा दा, "एह् ना ढग्गा ते ना एह् गौ ऐ। गल्ल बड़ी सैल करा दे न, गल्ल वेदें पुराणें दियां करा दे न, गल्लां स्यानियां करा दे न, एह् ना ढग्गा होई सकदा, ना गौ होई सकदी। पर चलो, ओह् ते ठीक ऐ, पर एह् कु'न ऐ मूर्ख जेह्ड़ा लत्तें लत्तें बचैरें गी मारा दा? उं'दे कोलों चलना निं होआ दा, बैठियै ते एह् लत्तां ठग्ग मारा दा उ'नें। इन्ना पापी बंदा कु'न ऐ? इसी तरस देआ गै नेईं।" राजे परीक्षित ने कोल जाइयै उस गौ गी पुच्छेआ कि तू कौन आ? गवा दे रूप च ओह् आखा दी, "में धरती माता।" ढग्गे गी पुच्छेआ, "तू कौन आ?" उन्नै आखेआ, "में धर्म आं। सतयुग च मेरे चार चरण हे, अज्ज कलयुग आई गेआ, मेरा इक चरण रेही गेआ। जिन्ना चिर कृष्ण हे, इन्ना चिर में चौं लत्तें पर चला दा हा, बस हुन इक लत्त रेही गेई ऐ, मिगी ओह् खतरा कुतै एह् बी निं एह् बड्ढी ओड़े।" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा बड्ढा दा तेरियां लत्तां, एह् कौन ऐ?" उन्नै आखेआ, "तूं गै पुच्छी लै कौन ऐ।" उन्नै आखेआ, "ओ पापिया, में पांडवें दा पोतरा परीक्षित आं। तू कौन ऐ गवा गी ते ढग्गे गी मारा दा? साढ़े सनातन धर्म च इस गौ दी पूजा कीती जंदी।" उन्नै आखेआ, "महाराज, में कलयुग आं, में कलयुग आं।" उन्नै आखेआ, "कलयुग, तू कदुआं दा आए दा?" उन्नै आखेआ, "जदुआं दा कृष्ण गेदा, उन्न मिगी भेजी ओड़े दा। जा, हुन 4,32,000 साल तेरा राज ऐ। 4,32,000 साल तू राज कर।" ते उस्सै समें राजे परीक्षित ने ढग्गे गी पुच्छेआ, "तेरियां केह्ड़ियां चार लत्तां न?" उन्नै आखेआ, "मेरियां चार लत्तां न।" तप इक लत्त, पवित्रता दो, दया त्रै और दान चार। इस कलयुग च ना कुसा कोल पवित्रता रेही। पवित्रता नां दी ते कोई चीज भी नहीं रेही कलयुग च। हर इक चीज च मिलावट आई, हर इक चीज च मिलावट। कोई पवित्र चीज तुसें नहीं लभग। हर इक चीज च मलावट, हर बंदा मलावटखोर होई। पवित्रता इक लत्त मेरी गई। ना मनुक्ख बाहरा पवित्र रेहा, ना मनुक्ख अंदरा पवित्र रेहा। अजकल तुसें दस्सा दा, जेह्ड़ा जमाना आवा दा, बच्चे न्हौना गै बंद करी, न्हौना बंद करी, 6-6, 7-7 दिन न्हा दे गै हैनी, सिर्फ मूंह धोंदे, उप्पर सैंट खलारदे, इ'यां इ'यां करदे, कपड़े लांदे ते चलो बाहर इ'यां टिच टाच, ते अंदर कक्ख बी हैनी। 7-7 दिन नहीं बच्चे न्हा दे। केइयें गी ते मावां बिस्तरे उप्पर गै बुरश करवांदियां ते स्कूला भेजी ओड़दियां। बिस्तरे उप्पर उट्ठना गै नहीं ऐ, बिस्तरे दे उप्पर गै बुरश कराइयै कपड़े लुआने, चल स्कूला। पवित्रता, जिन्न न्हौना गै नहीं, ओह्दे लाग्गे देवते औङन जां भूत औङन? दस्सो। जिन्न न्हौना नहीं, उसदे भूते प्रेतें फड़ना। फिर आखदे बच्चे उप्पर ग्रैह् आई गेदे, बच्चे उप्पर ग्रैह् आई गेदे, ग्रैह् आई गेदे, ओह् न्हौना बंद करियै ग्रैह् फड़ी लेआ उस, भूते प्रेतें फड़ी लेआ, क्योंकि सुच्च गै नहीं रेही, पवित्रता गै नहीं रेही, ग्रैह् ते औने गै। ग्रैह् ओह्दे कोल नहीं औंदे जेह्ड़ा पवित्र बंदा, शुद्ध बंदा होए। जिन्न न्हौना धोना बंद करी ओड़े दा, ओह्दे कोल ग्रैह् गै औने, होर औना केह्? फिर ना बाहरा पवित्रता, ना अंदरा पवित्रता। मेरा इक पैर गेआ, दूई तपस्या, एह् दूआ पैर। अजकल कोई तपस्वी भी नहीं लभदा। कु'न तपस्या करा दा? बड़े बज्झे रज्झे दे 2 घैंटे इत्थै बवा दे आं, बड़े दुखी होई, बड़ा बुरा। ओह् भी कोई कथा लेई जां भगवान लेई नहीं बवा दे, इ'यै हीखी लग्गे दे ते खु'ल्ले लंगर खु'ल्ले खाचे दे अपने बेल्ले। एह् तपस्या भगवान लेई नहीं बौह्ना ऐ, बौह्ना ऐ ते लंगरा दी हीखी च। तपस्या किन्नी ऐ? बस, तपस्या भी खत्म होई। कोई भी तपस्या करा दा ते ओह् भूते प्रेतें गी खुश करने लेई करा दा ऐ, ना देवी देवतें गी खुश करने लेई, ना भगवान गी खुश करने लेई। बस, तपस्या खत्म। फिर तीसरा ये दया, दया भी खत्म। दया ते रेही गै नहीं अज्ज बंदे दे। त्रीया पैर भी खत्म धर्म दा, ओह्दे अंदर दया रेही। हर बंदा कसाइयां गै लेखा होई गेआ, लूट खसूट आह्ला बंदा होई गेआ, दया नहीं रेही। मेरी मेरी होई गेई, बस दया भी खत्म, त्रीया पैर भी खत्म, इक पैर बचे दा, इक पैर बचे दा, ओह् भी कलयुग तोड़ा दा ऐ। ओह् पैर ऐ दान। दान मासा मासा लोक करा दे न। जिस दिन दान करना लोकें बंद करी ओड़ेआ, उस दिन समाज दा बेड़ा गर्क। दान बचा दा तुसें। जिस दिन तुसें दान करना बंद करी ओड़ना, उस दिन भट्ठा बेही जाना दुनिया दा, भट्ठा बेही जाना। ते ओह् होआ दा हून, ओह् बी होआ दा। लोभा दी खातर लोकें दान करना बंद करी ओड़ना, दान भी करना बंद करी ओड़ना। लालच आई जाना लोकें गी। जे कादसी मोखन लग्गन, सोचना किन्ना खर्चा पंडित जी, खर्चा होना 20,000, छोड़ो परे, 20,000 रपेऽ दा कुतै कूलर लैने आं शैल जेहा। मतलब लालच आई जा। उस कन्नै चौथा पैर भी टुट्टा दा इस मौके। उसी नहीं टुट्टन देओ, उसी बचाओ। जे चौथा पैर भी टुट्टी गेआ ते धर्म रौह्ना गै नहीं, सारी दुनिया पापी होई जानी, सब पापी होई जानी। इक पैर है जे जेह्ड़ा दान करा दे ओ तुस, लप लप चौल लेआंदे ओ, भंडारा होंदा, एह् पैर बचे दा ही है जी, इक्को पैर ही बचे दा, बाकी ते रेह्दा गै कोई। जे कोई पूजा च भी बवा दा ऐ, ते ओह् भी बेचारा इ'यां बज्झे रज्झे दे बवा दा, दुखी होइयै बवा दा, सोचा दा बौह्ना ते हैनी, हून पिंडा आह्ले आखा दे न बौह्ने बौह्ना। दस, बाह्र लग्गे दा, तूं मरने आए दा, ते कैह्ली बवा दा तूं जे नेईं बौह्ना ते? ऐवें भगवान दी नजरें च भी तूं कोह्दे सिर स्हान करा दा? मते लोक आखा दे, "महाराज, पूजा निं करनी, सुक्का सत्संग करी ओड़ो, सुक्का सत्संग करो।" पूजा च बौंह्दा कोई? बस चौथा पैर बी टुट्टा दा ऐ, टुट्टने आह्ला होग। तोड़ी ओड़ना तुसें लोकें धर्म दा चौथा पैर। कोई थोड़े तोड़ा दा, तुस गै कल जो चौथा पैर भन्नी ओड़ो, ओह् बी केह्ड़ा ते खलासी मुक्के, पूजा पाठ बंद, ढग्गे आह्ला बै करी ओड़ो। इक पैर बचे दा ऐ जेह्ड़ा दान। उस्सा मौके राजा परीक्षित, इस भारत देश दा राजा, ओह् बी पांडवें दा पोतरा, सोचन लगा, मेरे बाबे दे राज बिच कुसा दी जुर्रत नहीं होंदी कि मन मर्जियां करियै कुसा गौ गी सताइयै, कुसा ढग्गे गी सताइयै, कुसा ब्राह्मण साधु गी सताई आए, ते जे मेरे राज बिच एह् मूर्ख गौ गी सता दा, ते मी इसी हैनी छोड़ना। परीक्षित ने तलवार कड्ढी, कलयुग गी बड्ढन लगा। जि'यां कलयुग गी मारन लगा ना, कलयुग फटोफट पैरें डिग्गी गेआ। कलयुग गी पता है पांडवें दा पोतरा ऐ ते कृष्ण दी कृपा ऐ, एह्दे कन्नै लड़ियै बारा नहीं खन्ना। कलयुग चलाक बड़ा ऐ। कलयुग ने फटोफट राजे परीक्षित दी शरण लेई लेई, पैर फड़ी ले, आखन लगा, "राजा, मिगी माफी देई ओड़, मिगी मारेआ नहीं, मी तेरी शरण च आए दा।" ते शरण आए दे बंदे गी जेह्ड़ा मारे, ओह् नरका गी जंदा। आखन लगा, "फिर तू इ'यां कर के भारत देश छोड़ ते बाहर चली जा। इस भारत देश गी छोड़ियै ते बाहर चली जा। इस भारत देश दा राजा मी आं। इत्थै कृष्ण राम दा अवतार होए दा ऐ। इत्थै निं तुगी मी रौह्न देना। तेरे राज च केह् केह् होना, पैह्ले दस्स।" कलयुग ने आखेआ, "महाराज, मेरे राज च सब अनर्थ होना।" उन्नै आखेआ, "केह् होना? परचे दे हां अपना।" कलयुग ने आखेआ, "मेरे राज बिच बच्चे मां प्यो दे आखे नहीं लग्गना। मेरे राज बिच नूहें सस्स सौह्रे दे आखे नहीं लग्गना। मेरे राज बिच मावां सुहागनां रौह्नियां ते धियां विधवा होई जानियां। मेरे राज बिच बुड्ढे मां प्यो जींदे रौह्ने ते बुड्ढे मां प्यो ने अर्थी पुत्तरा दी जेह्ड़ी शमशान घाट पजानी। बुड्ढे जींदे रेही जाने, पुत्तर जेह्ड़े ओह् शमशान घाट चली जाने। हाहाकार मची जाना, सब कुछ उल्ट होना। कुसा ने कुसा दी नहीं मन्ननी।" उस्सा समें राजा परीक्षित बड़ा दुखी होया। उन्नै आखेआ, "मेरे राज बिच हर बंदे ने शराब पीना शुरू करी ओड़नी, मांस खाना शुरू करी ओड़ना।" उन्नै आखेआ, "तुगी मी इस भारत देश च नहीं रौह्न देना। हर बंदा जुआरी होई जाना, हर बंदा जुआरी। सट्टे लाने आह्ले लोक होई जाने, सट्टे लाने आह्ले जुआरी होंदे।" उन्नै आखेआ, "फिर इस भारत देश गी छोड़ ते बाहरले मुल्ख उठी आ, इत्थै निं तुगी मी रौह्न देना, क्योंकि भारत देश ऐ, एह् ऋषियें मुनियें दी धरती ऐ, इत्थै पूजा पाठ करने आह्ले लोक रौह्न, इत्थै कलयुग मी तुगी निं रौह्न देना। अमरीका चली जा, इंग्लैंड चली जा, बाहरले मुल्खें च उठी जा, इत्थै निं तुगी मी रौह्न देना।" इ'यै लोक उद्धर न, इद्धर न। राजे परीक्षित ने आखेआ, "महाराज, सारी धरती गै थुआड़ी ऐ, मिगी बी थोड़ी जेही बड़ेआया, मिगी बी थोड़ी जेही जगह देई ओड़ो, थुआड़े बाबे बड़े दानी न, ते बाबे दी खातर तुम बी थोड़ा जेहा दान करी ओड़ो।" जिसलै थोड़ा जेहा बड़ेआया ते बेचारा राजा परीक्षित नेड़ा होई आखन लगा, "फिर मिगी बी कुछ जगह देई ओड़ जित्थै में बी गुजारा करना ऐ।" उन्नै आखेआ, "जा, शराबियें दे घर तेरा वास हो, क्योंकि मेरे भारत देश दा बंदा कोई शराब पीने आह्ला है ही नहीं। जुआरियें दे घरें तेरा वास हो, शराबियें दे घरें तेरा वास, जुआरियें दे घरें तेरा वास।" भजन छोड़े बंदा ते पागल होई जंदा। जेह्ड़े लोक भजन नहीं करदे, ओह् पागल ज्यादा होंदे। पागल, नशे करग, पागल होग। पूजा पूजा पाठ, भजन, अच्छे कर्म इंसान गी दुखें कोलू बचांदे। नशेड़ी ने पागल निं होना क्यों? जिसलै मालक गी याद निं करना, पागल होना। जिन्ने बाहरले मुल्खें च लोक पागल न, बड़े ज्यादा पागल। थोड़े दिन पैह्ले इक बच्चे कन्नै में गल्ल करा दा, ओह् आखा दा हा कि मी, में केह् नौकरी करना, आखे होमलैस लोक न, उ'नेंगी दूर नठाना होंदा, ओह् गड्डियां भन्नी ओड़दे, लोकें दे घरें दे शीशे भन्नी ओड़दे। होमलैस लोक जेह्ड़े पागल फिरा दे होंदे, इन्ने पागल होई गेदे न, इन्ने पागल न, गड्डियां भन्नी ओड़दे, शीशे भन्नी ओड़दे घर, ते मी उ'नेंगी दूर करना। इसदा मतलब बाहर दुनिया पागल ज्यादा ऐ। पागल कुसलै बंदा ज्यादा होंदा? जिस बंदे गी टैंशन मती हो। तो मैं सना दा हा, उस समें राजे परीक्षित ने आखेआ कि बाहर चली जा, ते उन्नै आखेआ इक जगह देई ओड़, उन्नै आखेआ शराब पीने आह्ले दे घर तेरा वास, जुआ खेलने आह्ले दे घर तेरा वास, और पर स्त्री गमन करने आह्ले दे घर तेरा वास। त्रै जगह दित्तियां गंदियां। कलयुग आखा दा राजा, त्रै जगह दित्तियां, गंदियां जगह दित्तियां। इक ते साफ सुथरी जगह देई ओड़ कोई। शराब बी गंदी जगह, जुआ बी गंदी जगह, पर स्त्री बी गंदी। शराबी दे घर पैसा होई सकदा, लेकिन शांति नहीं होई सकदी। एह् दिक्खी लैओ। शराबी बंदा दे कोल पैसा होई सकदा ऐ, लेकिन ओह्दे घर आखगे तुस सुख शांति ते कदें बी नहीं, क्योंकि कलयुग रौंह्दा। जुआरी बंदे दे घर सुख शांति कदें बी नहीं। जुआरी बंदे दा बी घर बर्बाद, शराबी बंदे दा बी घर बर्बाद, ते जेह्ड़ा पर स्त्री पिच्छे फिरने आह्ला, ओह्दा बी घर बर्बाद। क्योंकि इत्थै कलयुग रौंह्दा। ते कलयुग च इ'यै चीजां लोकें गी शैल लग्गनियां। फिर उन्नै आखेआ, इक जगह शैल देई ओड़। उन्नै आखेआ, जा फिर इक जगह तुगी शैल दिन्ना मी, जेह्ड़े लोक धन कट्ठा करियै ओह्दे कन्नै अच्छे कर्म नेईं करङन, उस धन विच तेरा वास होग। धन कमाइयै ते ओह्दे कन्नै दान पुन्न नेईं करना, अच्छे कर्म नेईं करने, उस धन च बी कलयुग आई जंदा। चोरी दे सुन्ने च तेरा वास हो, चोरी दी दो नंबर दी कमाई च तेरा वास हो, झगड़े दी जमीन च तेरा वास हो। जिस जमीना दा झगड़ा होग, उत्थै कलयुग रौंह्दा, ते जित्थै कलयुग होग, उत्थै लड़ाई झगड़ा गै रौह्ग। एह् सारियां जगह दित्तियां ते राजे गी एह् नेईं पता कि मी जेह्ड़ा मुकट लाए दा, एह् बी चोरी दा ऐ। जेह्ड़ा राजे ने मुकट सुन्ने दा लाए दा हा ना, ओह् बी चोरी दा। कलयुग गी वरदान ते देई ओड़ेआ। ओह् मुकट अपना नेईं ही, ओह् मुकट जरासंध दा। जरासंध बड़ा पापी राजा हा, उन्नै केईं राजें गी मारी कुट्टियै ते उं'दा धन लुट्टे दा हा। उस धन दा उन्नै मुकट बनाए दा हा, हीरे जड़े दे हे, ओह् कुतै परीक्षित ने सिरा पर रक्खे दा हा। कलयुग ने छाल मारी ते परीक्षित दे खोपड़ी च जाई बैठा। उन्न सोचेआ, जिन्ना चिर राजा जींदा रेहा ना, इन्न भारत देश च मिगी निं औन देना। इसी मारो ते फिर अग्गू दा कलयुगी राजे होने, कलयुगी लोक होई जाने, फिर मेरा राज चलना। पैह्ले राजा मारो, क्योंकि राजा धर्मी ऐ। राजे दी मुकटा च बेही गेआ कलयुग, राजे दी खोपड़ी खराब होई। ओह् राजा जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी सेवा करदा हा, अज्ज ओह् राजा साधु ब्राह्मण दे गला च सप्प पा दा। इक साधु तपस्या करा दा हा अक्खां बंद करियै, जिदा नां शमीक ऋषि ही। समाधि च चली गेदा हा कुतै, शिव शिव जपा दा हा। राजे ने दिक्खेआ, "एह् साधु ऐ, एड्डा बड्डा मी राजा आया ते इन्न मेरा मान सम्मान निं कीता, स्वागत निं कीता।" राजे गी गुस्सा चढ़ेआ, उन्न मरे दा सप्प लेआ ते उस बावे दे गला च पाई ओड़ेआ। ओह् साधु असली, नकली है नहीं। राजा सप्प पाइयै घर गेआ, घर जाइयै सोचा दा, "ओहो, मी ते गलती करी आया। लोक साधुएं दी, संतें दी सेवा करदे। मेरे बाबे आखी एह् जंदे होई, पुत्तर, बाकी कुछ बी करेआं, कुसा साधु ब्राह्मण गी निं सतायां। जेह्ड़ा साधु ब्राह्मण गी सतांदा, ओह्दी रक्षा कोई निं ओह् करदा। ते मी ते बड़ी बड्डी गलती करी आया, मी इक साधु दे गला च सप्प पाई आया। सोचा दा हा, प्रायश्चित करा दा हा। ते जेह्ड़ा पाप करने दे बाद बंदा प्रायश्चित करे, ओह् पाप खत्म होई जंदा। जेह्दा प्रायश्चित निं करे, ओह् पाप झाली च निं सड़दा, ओह् कन्नै चली जंदा। उस्सै समें उस महात्मा दा पुत्तर आया, दिक्खेआ प्यो दे गला च सप्प। उन्न निं सोचेआ बचारेआ, उसी बी एह् बी निं पता कि कु'न पाई गेदा। उन्न सोचेआ कुसै ने शरारत कीती दी। उन्न तली पर जल लेआ। उन्न आखेआ, "जिन्न मेरे पिता दे गला च सप्प पाया, अज्ज तों 7 दिनें बाद ओह् सप्प लड़ियै ते मरी जा।" उसी नेईं पता कि पाई कु'न गेआ। उन्न सराप देई ओड़ेआ। ओह् पाई गेदा हा राजा। जिसलै पता लग्गा, ओहो राजा, हुन राजे गी मरने पौना। प्यो दी समाधि खु'ल्ली, उन्न आखेआ, "पुत्तरा, तूं गलत कीता ई। क्यों कि इ'यै ले राजे दुनिया पर निं लब्भने। इस राजे दे राज बिच अस साधु लोक नंद लै दे हे। टैक्स निं ही साधुएं संतें पर। साधु संत खु'ल्ला सैल खंदे हे ते सैल रौंह्दे हे। पुत्तर, जिसलै राजा मरी गेआ, अग्गूं कलयुगी राजे औने, जिनें साधुएं संतें गी धूं देइयै रक्खना। दुखी होई जाने साधु संत बी। तूं गलत कीता बच्चू, तेरा सराप जेह्ड़ा साढ़े उप्पर गै पौना ऐ। एह् संतें सराप दित्ता, संतें उप्पर गै पौना ऐ।" संत दुखी होई जाने। अग्गूं इ'यै ले राजे आए। उस्सै समें महाराज जी, साधु ने आखेआ, "हुन होना उ'ऐ जेह्ड़ा राम ने रचे दा।" उन्नै इक चेला भेजेआ, "जा राजे गी सनाई आ, तूं मरी जाना ई 7 दिनें, कोई बंदोबस्त कर लै।" अग्गें राजा इ'यां सोचें पेदा, सोचा दा, "बड़ी बड्डी गलती करी ओड़ी, जेह्ड़ी गलती मेरे बाबे ने कीती, ओह् मी करी ओड़ी। मिगी सजा मिलनी चाहिदी, मिगी दंड मिलना चाहिदा।" राजा बार-बार आखा दा, "मिगी घोर सजा मिलनी चाहिदी।" अजें सोचा दा हा, इन्ने चिरे साधु आई गेआ। उन्नै आखेआ, "ओ साधु बाबा, कि'यां आए?" उन्नै आखेआ, "राजा, 7 दिनें तूं मरी जाना, सप्प लड़ियै, कोई बंदोबस्त कर, तुगी सराप लग्गी गेई।" आखदा, "ओहो, खरा होआ, खरा होआ। एह् ते बड़ा घट्ट सराप दित्ता संतें, मिगी ते इन्ना भयंकर सराप चाहिदा हा, मिगी ते बड़ा बड्डा अपराध, पाप करी आए दा।" राजे ने अपनी गलती मन्नी। जेह्ड़ा बंदा अपनी गलती मन्नी आए, ओह्दा पाप खत्म होई। जेह्ड़ा बंदा पाप करियै गलती निं मन्ने, ओह्दा पाप झाली च निं सड़दा, कन्नै चली जंदा। राजे ने गलती कीती, पर गलती मन्नी, जेह्दे कन्नै राजा मुक्त होई गेआ। ते जे राजा गलती निं मनदा, ते राजे गी बी नरक मिलना। राजा तरेआ तां कि उन्न गलती दा एहसास कीता कि में गलत करी आया। उस मौके राजे परीक्षित ने सोचेआ, 7 दिनें मरी जाना, दिन थोड़े न, त्यारी कोई निं मरने दी। राजे परीक्षित ने बिल्कुल निं कुसै गी पुच्छेआ कि कोई मरने कोलू मिगी बचाओ। उन्न कुछ चांह्दा ते बंदोबस्त करी सकदा, क्योंकि ऐसा जग करवांदा जेह्दे कन्नै सप्प गै सारे फूकी ओड़दा। पर राजे ने कोई मरने कोलू बंदोबस्त निं कीता। उन्नै सोचेआ, मरना ते है, किन्ने दिन, इक दिन फिर मरना में, ते होर पाप कैह्ली करां? अग्गें इक पाप होई गेआ, होर ज्यादा में जग करंग, सप्पें गी मारंग, होर पाप होई जाना। इस करियै उन्नै मरने कोलू बचने दी कोशिश गै निं कीती। उन्नै आखेआ, "अज्ज निं मरना ते 10 सालें बी मरना, 20 सालें बी मरना, मरना ते कन्नै गै रौह्ना। जां ते में नेईं मरां ते तां ते ऐ, ते की निं में मरना ऐ ते मरने दा कोई बंदोबस्त करी लैं।" राजे ने अपने पुत्तर गी राज दित्ता, जनमेजय गी, आपूं पूरे परिवार गी, मंत्रियें गी, रानियें गी सद्देआ। उन्नै आखेआ, "भी हुन मेरे लागै कोई निं आवै, मेरे लागै कोई रिश्तेदार निं आवै, कोई संबंधी निं आवै, क्योंकि 7 दिन मिगी कल्ले रौह्न देओ। 7 दिन मिगी भगवान गी याद करना, जेह्दे कन्नै अपना कल्याण करना।" इत्थै लोक, "में मरन लगा," पर राजा आखा दा, "मरने दे टैम मेरे लागै कोई निं आवै, मिगी भजन करन देओ मालक दा, मिगी ईश्वर दा भजन करन देओ।" राजे ने कोई कन्नै निं लेआ, धोती लक्क पाई, पुत्तरा गी राज दित्ता, आपूं दिल्ली दा चलेआ ते शुक्रताल आई। हरिद्वार दे कोल इक जगह जेह्दा नांऽ शुक्रताल जगह। उत्थै गंगा दे किनारे बेहियै राजा इक बोड़ा दे बूह्टे ख'ल्ल सोचन लगी पेआ, "में मरी जाना ऐ, मरी जाना ऐ, कोई बंदोबस्त करो मेरा।" इन्ने धड़ी सारे साधु ऋषि मुनि आए, आखन लगा, "महाराज जी, में मरी जाना सत्तें दिनें, कोई रस्ता दस्सो भगवान दे घर जाने गी।" ते साधु संत आखा दे, "चिला कर।" उन्नै आखेआ, "चिला 40 दिनें होंदा, मरने गी 7 दिन न, चिला कुत्थूं करां?" कुसै ने आखेआ, "तूं रमायण सुन।" उन्नै आखेआ, "9 दिन रमायण सुनी जंदी, मेरे कोल दिन 7 न, रमायण कुत्थूं सुनां?" कुसै ने आखेआ, "फलाना जग कर।" उन्नै आखेआ, "जग करने लेई बी 11 दिन चाहिदे होंदे, मेरे कोल दिन 7 न, ओह् कम्म दस्सो जेह्ड़ा 7 दिनें च मेरा कल्याण होई जाए।" सारे चुप होइयै बेही गे। उत्थै इक बावा आया। कौन बावा? सुखदेव भगवान। बोलो सुखदेव भगवान। सुखदेव भगवान आए, 16 साल उम्र, पीली पीलियां जटां, बड़ा शैल। आवा दा हा जिसले ग्रां च लंघा दा, ञ्याणे बट्टे मारा दे। ञ्याणे सोचा दे कोई सदाई आ दा, सदाई थोड़े हे, कृष्ण दे प्रेम च मस्त चाल चला दा। जेह्ड़े कृष्ण दे प्रेमी लोक होंदे, ओह् दिक्खने गी सदाई जे लगदे, क्योंकि कृष्ण च लीन होए दे होंदे। ञ्याणे बट्टे मारा दे, डो डो करा दे, सता दे, ते ओह् केह् करा दा? जेह्ड़े ञ्याणे बट्टे मारा दे, उ'नेंगी आशीर्वाद देआ दा, "थुआनू मतियां पढ़ाइयां आन, परमात्मा तुसें सुखी रक्खे।" कोई सराप नेईं, आशीर्वाद। जिसलै उ'ऐ बाबा उस ऋषियें दी सभा च आए, बड़े बड़े ऋषि मुनि अपनियें जटें कन्नै रस्ते सोतन लगी पे। कैह्ली कि हून असें भगवान दी कथा सुननी मिलनी ऐ एह्दे कोलों, भगवान दा नाम सुनने मिलना ऐ। ते सब तों बड्डा दान ऐ भगवान दा नाम सनाना ते भगवान दा नाम सुनना। एह्दे कोलों बड्डा कोई दान नेईं, एह् बड्डा दान। भगवान दा नाम सनाने आह्ला महादानी होंदा, महादानी। उं'दा नाम महादानियें च, जेह्ड़ा भगवान दी कथा वार्ता सनाए कुसै, एह्दे कोलों बड्डा दान कोई नेईं। तो अज्ज ओह् सुखदेव मुनि राजे परीक्षित गी गुरु मिले, ते जिसलै गुरु मिली जाए, फिर बंदे दे तरने दे चांस पूरे बनी जंदे। गुरु मिलने दे बाद च इंसान दा कल्याण होंदा। अच्छे गुरु मिलने दी इक भगवान दी कृपा होंदी। बाकी कथा हून तुसें कल सनागे। आओ, इक भजन सुनो, ओह्दे बाद फिर आओ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय। ला दे दातिया अपने नाम वाली मेहंदी। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर। ला दे दातिया अपने नाम वाली मेहंदी। जी नाम वाली मेहंदी, नाम वाली मेहंदी, जेह्ड़ी कदें बी ना लैंदी। ला दे दातिया अपने नाम वाली मेहंदी, ला दे दातिया अपने नाम वाली मेहंदी। श्री राधे हरि बोल। एह् मेहंदी नेईं मिलदी बजारों, एह् मेहंदी नेईं मिलदी बजारों। किस्मत वाले लांदे, किस्मत वाले लांदे तेरे नाम वाली मेहंदी। ला दे दातिया अपने नाम वाली मेहंदी, ला दे दातिया अपने नाम वाली मेहंदी। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर श्री राधे। नाम आह्ली मेहंदी। तो अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होइयै, दिक्खो विश्राम भजन ऐ, अपने अपने स्थान उप्पर खड़े होइयै भगवान दे नां दी हाजरी लाओ। दिक्खो भला केह्ड़ा केह्ड़ा बंदा जेह्ड़ा लाना चांह्दा ऐ। बल्ले बल्ले, ओ शाबाश जी। श्री राधे, हरि बोल। इस मेहंदी दी चमक अनोखी, इस मेहंदी दी चमक अनोखी, इत्थै मिलदी बड़ी सौखी, इत्थै मिलदी बड़ी सौखी। चढ़ के फिर ना उतरे, चढ़ के फिर ना उतरे, तेरे नाम वाली मेहंदी ला दे दातेआ, अपने नाम वाली मेहंदी ला दे दातेआ, अपने नाम वाली मेहंदी। श्री राधे, हरि बोल। वंगां चढ़ा लो कुड़ियो, दाती दे दरबार दियां, वंगां चढ़ा लो कुड़ियो, मेरे दाती दे दरबार दियां। जी वंगां चढ़ा लो कुड़ियो, मेरे दाती दे दरबार दियां। श्री राधे, हरि बोल। एह् मेहंदी तेरे भगतां ने लाई, एह् मेहंदी तेरे भगतां ने लाई, ला के हो गे तेरे नां दे शुदाई, ला के हो गे तेरे नां दे शुदाई। चढ़िया रंग सवैया, चढ़िया रंग सवैया, तेरे नाम वाली मेहंदी ला दे दातेआ, अपने नाम वाली मेहंदी ला दे दातेआ, अपने नाम वाली मेहंदी। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो। एह् मेहंदी दाता मेरे बी ला दे, एह् मेहंदी दाता मेरे बी ला दे, नाम अपने वाला रंग चढ़ा दे, नाम अपने वाला रंग चढ़ा दे। चढ़ के फिर ना उतरे, चढ़ के फिर ना उतरे, तेरे नाम वाली मेहंदी ला दे दातेआ, अपने नाम वाली मेहंदी ला दे दातेआ, अपने नाम वाली मेहंदी। हरि बोल श्री राधे। एह् मेहंदी नेईं मिलदी बजारों, एह् मेहंदी नेईं मिलदी बजारों, नेईं एह् मिलदी लक्खी ते हजारों, नेईं एह् मिलदी लक्खी ते हजारों। किस्मत वाले लांदे, भागां वाले लांदे, तेरे नाम वाली मेहंदी ला दे दातेआ, अपने नाम वाली मेहंदी ला दे दातेआ, अपने नाम वाली मेहंदी। श्री राधे। एह् मैंह्दी आह्ले बाले ने लाई, एह् मैंह्दी आह्ले बाले ने लाई, ला के हो गे तेरे नां दे शदाई, ला के हो गे तेरे नां दे शदाई। अपना रंग चढ़ा दे, चढ़िया रंग सवैया, तेरा नाम वाली मैंह्दी ला दे दातेरा, अपने नाम वाली मैंह्दी, तेरा अपने नाम वाली मैंह्दी। हून इक देवी भजन गान निक्का जेहा। हो जाइए। जब हो जाइए गुलाम रचना रे, समय होए शांत रचना पैदा रे, समय होए शांत रचना पैदा रे। जब हो जाइए गुलाम रचना पैदा रे, जब हो जाइए गुलाम रचना पैदा रे, सामने होए शांत रचना पैदा रे, हाय, सामने होए शांत रचना पैदा रे। श्री राधे, हरि बोल। नचना पैदा, नचना पैदा, श्याम दी खातिर नचना पैदा, गोरा दे सामने नचना पैदा, गोरा दे द्वारे नचना पैदा, श्याम दी खातिर नचना पैदा। सामने होए शांत नचना पैदा रे, हाय, सामने होए शांत नचना पैदा रे। हरि बोल, जय हो। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जाते, जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जाते, लोग कमली कमली आखन लग जाते, हाय, लोग कमली कमली आखन लग जाते। जब हो जाइए बदनाम ते नचना पैदा ए, जब हो जाइए बदनाम ते नचना पैदा ए, सामने होए शांत नचना पैदा ए, हाय, सामने होए जल्दी। यार, इतने लोगों की, जितने लोग खड़े हैं, बाकियों की नहीं है। वो आरती के लिए उठना ही, पहले उठ जाओ, भगवान के नाम में थोड़ी देर नाच लो, कुछ नहीं होएगा। भगवान कहते, जो मेरे सत्संग में नाचते हैं, उनको 84 लाख योनियों का नाचना खत्म कर देते हैं। यदि सत्संग में नाचेंगे तो भगवान भी खुश होंगे, तो आत्मा भी खुश होंगे। जय हो, हरि बोल। जब श्याम नाल यारी हो जांदी, श्याम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। सामने होए श्याम ते नच्चना पैंदा ए। आए, सामने होए श्याम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। हरि बोल, हरि बोल। जय हो। गोरां दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। हरि बोल। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लेई हार बनानी आं, मैं अपने गुरां लेई हार बनानी आं। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। श्याम दी खातिर नच्चना पैंदा। पूरा दिन सारे नच्चना पैंदा। श्याम दी खातिर नच्चना पैंदा। सामने होए श्याम ते नच्चना पैंदा ए, हाय। सामने होए श्याम ते नच्चना पैंदा ए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। सारे आरती लेई भगवान दी अग्गें आई जाओ, भगवान दी पवित्र आरती होन लगी। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंदर वाला दूर करे। जय राधा लाहने, जो ध्यावे फल पावे। दुख बिनसे मन का स्वामी, दुख बिनसे मन का, सुख संपत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख कल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो बरसाओ। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, किस विध मिलूं स्वामी, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक।